यार, सच में देख कितने अच्छे हो तुम। पिछले जन्म में कोई पुण्य करया होगा जो इस जन्म में तेरे बरगा हमसफर मिल्या मन्ने। मन्ने भी बहुत अच्छे कर्म कर राखे हैं जो इतना बढ़िया परिवार मिल रहा। अच्छा जी, चिंता ना करो, आपां हमेशा न्यू रहवांगे अर खुश रहवांगे। हाँ, मैं हमेशा आपका साथ दूंगी, आप तै कदे दूर कोनी होऊं। चिंता ना कर, बस एक ए बात का डर है, अपने प्यार कै किसी की नजर ना लग जावे यार। हाँ, मैं भी इस बात तै बहुत दुखी रहा करूँ, क्यों सच्चे प्यार कै नजर बहुत जल्दी लाग्या करे। फिर कोई ना, आपां काला टिक्का लगा लेंगे, कोई गंडा डोरी करवा लेवांगे। अर फिर देख, ऊं भी देख यार, प्यार में बहुत बड़ी शक्ति हो है। जब प्यार सच्चा हो ना, तो दुनिया सारी एक साइड नै और उनका प्यार एक साइड नै, फिर भी जीत प्यार की होया करे। हाँ, और आपां ने एक दूसरे का इतना साथ दे रखा, जब तो इतनी पहुंच रहे हैं। और के तो यार, हाँ, फिर देख, अपने और चाहिए भी के, जो भी अपने दिन है, सुख के हो चाहे दुख के हो, दोनों राजी राजी बोल के एक दूसरा साथ दे काट लेवांगे। हाँ, और माँ बाप भी इतने बढ़िया मिल रहे हैं, मन्ने कदे कह के कमी नहीं होने देते। अच्छा यार देख, तेरी सबतै अच्छी बात मन्ने या लगी कि तू मेरे माँ बाप की बहुत बढ़िया सेवा करण लाग रही है। देख, मैं यह चाहूँ था कि कल नै मेरे माँ बाप उलाहना ना दे दें कि तेरी घरआली आगी, तू तो बदल गया, तेरी बहू मेरी सेवा कोनी करदी, यो कोनी करदी, वो कोनी करदी, लेकिन तन्ने इसा मौका ही ना दिया है। मेरे तै ज्यादा ख्याल तो मेरे माँ बाप का रखण लाग रही है। हाँ, मैं जिस दिन शुरू में आई थी, मैंने आप तै एक बात कही थी कि मैं आप तै भी ज्यादा आपके घर क्यां तै प्यार करूंगी। ओहो, देखिए कदे उन तै प्यार करदी करदी मन्ने भूल जावे। ना ना, ऐसा कदे कोनी हो सकता, आपने भूल जाऊं मैं। अच्छा, चल, ये तो मजाक की बात सै। अच्छा, न्यू बता, तन्ने खाना खा लिया था? ना, इबे तो कोनी। इबे बाबू तै दे कै आई हूँ, माँ बाहर नै जा रही थी। माँ जाएगी पहला, माँ तै खुआ दूंगी। माँ कित जा रही है? बेरा कोनी, नू बोली एक बाहर नै जा कै आऊँ। ओहो, मन्ने बेरा है, वो ताई बाला कान्नी गई होगी, वा चुगलखोर सै, वो बाटे भिड़ा देगी। मैं कह्या करूँ माँ नै, माँ उड़ै ना बैठा कर, वे एक की दो लगा के के बेरा के के भड़काई जावे हैं। तू ना कह्या कर, फिर तो माँ के सोचेगी, भैया तो मेरे तै दूसरे जाण तै रोकण लाग रही है। प्यार तै समझा दिया कर कि माँ, जमाना खराब है, आज का दिन आपका घर ए भला हो है। वा आई थी अपने घर नै। अर देख, मैं तो कह्या करूँ माँ ताई, मेरी तो माने नहीं माने, के बेरा तेरी मान ले, कि तेरी दिक्कत बेटी समझण लाग रही है आपकी। ना, मेरी माने है सारी बात। मैं माँ तै नू कहूँ ना, माँ या गलत बात है। तो माँ नू कहे, ठीक सै बेटी, जो तू कहेगी ना, मैं न्यू ए कर लूंगी। हाँ। जब बस तो अपना घर बस रहा है। हाँ। ना तो यार दुनिया के उजड़ते हांडे हैं। वो तो सही है। और देख, वो बेवकूफ हैं जो दुनिया की बात मान के आपका घर उजाड़ ले हैं। न्यू कोनी सोचते कि धणी बीर सैं, कट्ठे रहें, आपके सुख दुख के साथ जिंदगी काटें, और उनकी जिंदगी तो उनते कटनी है। ये तो है। देख, तू बोलदे बोलदे चुप ना होया कर, कुछ ना कुछ बोलदे रहा कर, तेरी आवाज कितनी कोयल बरगी है। बस ये, इतना भी प्यार ना बरसाओ। अच्छा, मैं तो चाहूँ हूँ कि हम एक दूसरे पे प्यार नै बरसाते रहां जिंदगी भर, क्योंकि देख, सृष्टि चल रही है ना, या प्यार तै चल रही है। जे प्यार नहीं हो ना, तो कद की दुनिया उजड़ लेंदी। ये तो है, ये आपां इतने प्यार तै रहां हां, दुनिया के कालजे फूकै है। अच्छा, कौन, किमे कह था कोई? ना, कहवै तो ना था, पर अपने दोनों कान्नी आडे आडे देखे जावे हैं। तो कौन है जो तेरे कान्नी आडा देखे है ना, उसके तो आँख काढ दूंगा, बता। ना, मैं ना बताती। बता दे यार। आप उसने छोड़ते कोनी, फिर उसका मारे बिना रहते कोनी। उसने तो काट के काट करूंगा, और बेरा ना पाटण दूं कित गाड्या है। वो सोमबीर नहीं है? वो कालिया नाग। हाँ, वो है। उसका आपका तो ब्याह होना कोनी, दूसरे का उजाड़ की सोच रहा होगा वो। ठीक सै, बच के रहिए। मेरा तो परे नै जाण का जी भी ना करता, इसे बात की मारी। तू ना जाया कर, डरना नहीं किसे तै, खुली हांड, कोई दिक्कत ना है। और मैं तो न्यू कहूँ, जिस तरह माँ भी कहती, बाबू भी कहता, ये बेसे के ओला पल्ला ना करो, क्यों आज कल ये रिवाज पुराने तो रह को रहे, और न्यू को ओला में रहेगी, घुटी घुटी रहेगी। ना। जी अपना आराम तै रहा कर, कोई ओला तो मैं करूंगी। ठीक सै, तू नहीं माननी, ये पुराने ते संस्कार है ना, तेरे ने कूट कूट के भर राखे हैं, रिवाज में आवेगी तू, हैं? और के? चलो, कोई दिक्कत कोनी। जब मैं तो इतनी आड़े ती टिक रही हूँ ना, तो और कोई हो तो भाज जावे। क्या बोल रही तू, भाजने सोच रही है? मैं ना भाजूं। बिठा करूंगा। और कोई हो तो वो भाज जावे। कित जावे भाज के तू? मैं कित ना जाऊँ, अपने छोड़ के। तो ठीक सै, देख, तम पसीना भी आ लिया है, 24 घंटे धोरे बैठती है, कति चिपकू बन जाएगी। तो के, आपके धोरे तो उठण का जी ना करया करे मेरा। अच्छा? पर आप इस बात नै समझो कोनी। ओहो, इतनी उसने वाली बात ना थी। मेरा भी न्यू जी करे जा है कि तेरे धोरे बैठा रहूं, तेरे चेहरे कान्नी देखदा रहूं, लेकिन के करां, स्याणी काम भी करने पड़े है। और ऊपर तो माँ बाप किसे टाइम आ जावे, फिर शर्म ना हो उनके स्यामी। के शर्म आनी है फिर, प्यार नहीं करते आप? तो फिर प्यार है, लेकिन टाइम आ रहा हर एक चीज का। खुल्लम खुल्ला थोड़ी है यार, तू भी बेरा ना कदे प्यार में मगन हो रही है, राधा बन रही है पूरी, जो कृष्ण की भगतनी हो। तो माँ बाबू तो बैठक में बैठे रहे हैं, भीतर कौन आवेगा? ओहो, फिर क्या होगा तो? ले भाई, तेरे दिमाग में भी कोई नहीं पड़ण पावे। सच में एक बात तो है, जे मैं नहीं मिलूं ना, तू तो मर जावे रे ना। तो ठीक सै, मैं अपने घरां हो आऊं फिर। ओ, क्यों? 20 साल की उड़ै हो के आई है? फिर क्या होया, 5-7 दिन हो आऊंगी, मेरा जी सा उठ रहा है। चल, तू मेरे सेती चलूंगा, मैं भी उड़ै रहूंगा फिर। जे कमाओगा कौन? बाबू लठ मारेगा तेरे। बेशक लठ खा लूंगा, लेकिन तेरे तै दूर ना हो जाए यार 1 मिनट भी। तू कह 5 दिन की, कै घंटे हो गए? 5 दिन में 120 घंटे हो गए। और जो इंसान एक पल नहीं रह सकता, वो 120 घंटे क्यूकर दूर रह लेगा? मैं क्या करूँ, मेरी माँ का फोन आया था, मेरी माँ ने समझा दिए फिर। हाँ, ले बात करा दे सासू माँ तै, कोई दिक्कत कोनी। कह दूंगा, इब तो थारे धोरै थी, इब तो तम छिके ना हो। नहीं, ये बात कोनी होया करै, 2-4 दिन घाल दो। यार, फिर मेरे बारे में, और तू रह जाए मेरे बिना 2-4 दिन, और इसी बात ना करया कर दे। अच्छा, ठीक सै, तो रूसै ना, ना जाऊं इब, कसम है। पक्की बात है ना? पक्की बात सै। ठीक सै। तो चल, तेरा जी करै ना, तो एक काम कर लिए, चल जाइए, 2 घंटे मिल के वापस आ जाइए। वाह, माता धोक दी उड़ै। एक रात तो डटण दे उड़ै। क्यों? ना, कोनी जाणा फिर, 1-2 घंटे भी कोनी जाणा। ठीक सै, तू ना माने, मैं माँ बाबू तै बात करूंगी। ओहो, माँ नै तो बुला लेगी तू, तो माँ तो 1 मिनट में कह देगी कि जा आ बेटी, कोई बात ना। फिर क्या, मेरा जी ना करता मैं अपने घरां हो आऊं? शर्म भी कोनी आंदी, जमा मुंह के मुंह मिला के बैठे हैं, कती ए बेशरम हो रे, के करूं? आए, क्या हो गया? क्यां तै बड़बड़ाती हो तू? के हुआ था? हैं? शर्म उतर रही है, के करूं? देखदे भी शर्म आवे, बेशरम। किसके बारे में बोलण लाग रही है और के बोल रही तू यो? वा घर नै ल्या राखी जोण सी के बारे में बोलूं और किसके बारे में बोलूं? दिन धोळे कमरे में बड़ रहे, बता, काम कोनी घर का? ये तो के बात होगी? बात ही ना हुई माँ। काम कुम करके बैठी होगी और सौ बात होवे है घर की। बात कर ली, कोई बुरी बात थोड़ी है। तो रात छोटी होगे, उस टाइम बतला ले। माँ, इतनी ढील देनी नहीं, अच्छी बात कोनी होंदी। तड़कै नै सिर पर बैठ जाएगी, अपने सिर पर नाचेगी, अपने घर का नुकसान होगा। तो घटी बधी के किमे बतलाते होंगे। धणी बीर तो है, कोई और तो है कोनी। और न्यू छो ठा री। और नहीं, मैं गोली काढ दूं और बात करण री सी। अच्छा, तो न्यू बता, तन्नै के कोनी मिल्या? प्रेस करवाणी थी कपड़ां में, इब लग ना करी महारानी नै। सब दिन आपके सिंगार का लागी रहवे, न्यू कोनी देखदी कोई काम के है तो उसकी पूरा कर ले। घर का काम कितना हो जा है, कोई बात ना, इब कर देगी, कह देती दोबारा तै। तो काम हो जाए तो काम करण खातर ल्या राखी है, बिठाण खातर नी। बिल पोसे से मारे जावे, कदे किसे गेले, कदे किसे गेले। इसनै तो बतलाण आला पाणा चाहिए कोई। या भी इंसान है, जानवर कोनी कि मशीन की तरह लागी रहे काम में। तू इतनी मेर क्यां तै लेवे है? मेरी मेर कोन लेंदी, तू इतनी उसकी कहण लाग रही। मन्नै सारा बेरा है, कौन किसा है। कौन किसा मतलब? बस किमे नी, ओए खामखा तू तो छो लेके बैठ जा है, अच्छी बात ना है बेटी ये। देख माँ, इस घर में रहना है नी तो नियम के अनुसार ही सारा काम होगा, न्यू कोनी बेमतलब के बेफजूले चोंचले चाले जावे। तेरे की तरियां ना चाल्या करे घर। क्यों कोनी चाले? चलाण लाग रही मैं, और किस तरह चालेगा? बेरा मन्नै जिसा चलावे, घर ना आके बैठी है ना। तो के चाहवे तू, मैं चली जाऊं? मैं नू ना कहती, मैं तो ना तेरे सुहाण कोनी मन लागे, तू वा आए पाछे, या तो इब काल आई है, और मैं कदे की उरे रहण लाग रही। तो तू समझदार है, बड्डी है, तन्ने इस तरह तो बोलना नहीं चाहिए। अच्छा, बड्डे तो घणे बड़ पीपल होवे, फिर के करे उनका, समझा जद नी कोई। देख। बड्डी तो या बन गई, दादी नी बन गई इस घर की। क्यां में बड्डी बन गई? मेरे तै पूछेगी सारे काम के माँ मन्ने यो काम करना है, बता कर लूं के, हैं? रोटी भी खाओगी तो भी पूछ के खाओगी, हैं? फिर भी तू नू बोलण लाग रही है। सही बात क्या है, इब भी तन्ने पूछ के बैठी होगी, हैं? आपे आप बातां न सार दे तू। तू भी किसे की बहू है, नू ना बोले। के बहू मैं? तू बटेऊ तै बात कोनी करे के? हैं? बढ़िया नी करूं मैं तो। दो बात पूछ ले, राजी खुशी ठीक ठाक है कोनी, बाकी के बात करनी होई, के पचोल होया करे ये सारी हाण। जीवन साथी का के मतलब हुआ है? के मतलब हुआ? उसने न्यू बतावे, कद खाया है, कद पिया है, कद मूत्या है, ये कोई बात हुई? फिर भी सौ बात हो है, आगे चालना है, अपना भविष्य देखना है, उसके बारे में बातचीत करनी पड़े है। पढ़ी लिखी तू क्यों बावली हो रही है? दो घड़ी बैठ गई तो कौन सा पाप कर दिया उसने? तू मेरे गेले मीठे लपोसे ना लावे, जानू मैं तन्ने भी और उसने भी। न्यू घर ना चाले यो, यो तो मेरी हिम्मत देख, जो सारा घर मैं साम रही हूँ, थारे भरोसे छोड़ दूँ नी, तो एक दिन मैं उजड़ जो। तू उजाड़ के मानेगी। मैं उजाड़ के मानूंगी? लखण इसे हैं। ठीक है माँ, बताऊंगी तन्ने टाइम पर कौन उजाड़ेगा। इब तो वो छोरा चुप है रविंद्र, किमे कहवे कोनी। नी के तीर मारेगा वो। जै जबान खुल गई तो फिर के करेगी? क्या खातर? के काला कर दिया मन्ने? घोड़े ज्यूं कमाऊं सब दिन। तो फिर किसके खातर कमावे है? थारे खातर। तन्ने समझना चाहिए, सोचना चाहिए। कोई छोरी इतना काम करे के? सब दिन मटर का सी बात मारदी फिरे जा, सिर्फ ओढ़ण पहरण में ध्यान रखे। और मैं ओढ़ण पहरण की वजह सब दिन न्यू देखूं, खेत का के करना है, घर का के करना है, कौन के करना है, किसती काम करवाना है, किसती नहीं करवाना। तू तो खामखा चिंता करती रह, हूँ एक गैल कर रही है सबकी। माँ, चिंता करूँ नी तो थारी करूँ मैं, बिगाना की नी। ए बेबे, ना कर चिंता, म्हारी चिंता करण खातर ना आ रही है, अर दाऊ राखे है वा, तेरे होते ना यो घर उजड़ जाएगा। अच्छा, तो आज वा अपनी होगी, मैं बिगानी होगी। वाह माँ वाह, बहुत अच्छे संस्कार है तेरे तो। भूल गई तू तो आपकी छोरी ने। मेरे संस्कार तो बहुत बढ़िया हैं, और तेरे तै भी दिए थे, पर तेरे तो बेरा ना कौन सी हवा लाग रही है, किस चीज का घमंड है तेरे? के चाहवे तू, हैं? ये बात बताने खातर मेरे धोरे आके बैठी है? तेरी पूछण खातर आके बैठी थी मैं तो, पर तन्ने तो ना उसकी बुराई करनी है हमेशा। तो के करूं, उरा आगे सुकून मिले, एक पास सुकून में आके बैठी हूँ जद। वा बेचारी मुंह तै बोले भी कोनी के माँ, थारी बेटी ने मेरे तै नू नू कही है, भीतर भीतर अपने सबर का घूंट पी के बैठी रह। वा देखिए कितनी माड़ी होगी। तो मोटी कदे नी, के इसने हाल में चला रखी है, खेत का मुंह देख्या आज लग? फिर इब तू दिखाओगी, मैं बैठी हूँ ना इब्बे। अच्छा, तू मन्ने कुकर कह दे, अब रोटी लिया, फलानी चीज कर ले, तू आज नाका मोड़े, ये पानी लगा ले। तू मेरी बेटी है, सारे काम सिखाऊंगी मैं तो तन्ने। ठीक है तो। हाँ। मेरा दिमाग ना खराब करे, पहले बतेरा हो रे। दिमाग से भी के गोबर भरा पड़ा तेरा दिमाग में। हाँ, घणी फालतू नहीं बोलण लागी इब। क्यों बोलण वाली आगी नी थारे घर ने? पहले तो किमे कोनी कह्या करदी, किमे करो चाहे किमे ना करो, इब आण लागी थाने सारा तो घर में बात। सुहान कोनी के, तेरे भाई का ब्याह हो गया? सुहान है, मन्ने पसंद कर गई थी इसती मैं। तो फिर? मन्ने न्यू कोनी बेरा था, इतनी निठल्ली है या। निठल्ली कोनी, बहुत बढ़िया है या बहू, भले घर की है, अर दाऊ अपना बसाओगी, दिखे मन्ने तो इसके ढंग। कोई ना, बसवा ले फिर, अच्छी बात है, घर बसा लेगी तो मन्ने सोच कोनी रहेगी। तो तेरे क्यों दुख उठे है इस बात का? सोच, तू सोच क्यों करे, तू अपने घर की सोच कर ना। यो मेरा घर कोनी, बेगाना है। घर से ब्याह के बाद है ना, फिर सासरा ही हो जाए उसका घर। मन्ने किते ना सासरे की सोचनी, ठीक है नी? किसकी सोचेगी तू? मन्ने अपने घर की सोचनी है। ले बोल, तेरा था। अरे खड़ी हो जा तू, उरा के काम लाग रही थी? मैं तो नी ना वा खाट टूटी पड़ी है, उसने समारू थी। उसने फिर समारिए, उसने महारानी ने कह दे मेरे खातर थोड़ी चाह बना देगी, सिर पाटण लग गया। ले बोल, चाह की भी मैं कहूँ, तू कह देगी ना तो किम्मे कोनी होगा। मैं लड़ पड़ूंगी, फिर क्या होगी, मेरी बहू गेला लड़ पड़ी, मैं कोनी बोलदी। ए बेबे, ठीक से, तू ना लड़िए, मैं आपे कह के काम करवा लूंगी। के काम कराओगी या? मैं नू सोचू हूँ, तेरे बारे में कोई गलत ना कहवे। क्यों? तू अरे रविंद्र। अरे राज भाई। के ज्ञान से? बढ़िया से। जमा नीची गो रह्या है। अरे यार, तन्ने बेरा है ना, कंडे कुंडे से इस रास्ते पे, और ऊपर तो कीड़े मकोड़े हांडे हैं भाई, नर्रे। ये मौसम इसा हो रहा है, यो राम बरस जा है, भीतर में हुमस हो जा धरती के, और कीड़े मकोड़े सारे बाहर आ जा हैं। फिर बिना काम किसे पां टिक जाएगा, मर जाएगा यार, क्यों पाप चढ़ाया? इब तो तन्ने दिखेंगे। हाँ, उरन हो जा थोड़ा, देख उरन कीड़ी से। अच्छा रे, सही कहा तू। हाँ। मैं नू कहूँ, इब तो तन्ने कीड़े दिखेंगे। के बात भाई, इब के हो गया? मैं तो पहले तो ऐसा हूँ, तन्ने बेरा रोज मंदिर में जाया करदा, आया करदा ब्याह तो पहले। मंदिर में तो जाया करदा, हाँ। खेत खात भी संभाला, आ जाया करदा, और जब तै ब्याह होया है ना, एक दिन कोनी देख्या तू मन्ने आड़े। अरे भाई, ये मैं कित खड़ा हूँ? आज तो आज आया तू 2 महीना में ब्याह पाछे, और मैं डेली आऊँ हूँ। अरे तो भाई, बात सही क्या? ब्याह में हो गया था काम घणा खिंड मिंड, यो मुश्किल तै सारा संवारया है। अर आज टाइम अलगाई लागी, आज मैं खेत में आ गया। फिर तो ठीक सै भाई, मैं तो मखा दिखदा ए कोनी, भाभी ठीक तो रहंदी होगी घर? भाभी तो खूब ठीक रहे यार। अर मैं तो न्यू कहूँ भाई, इसी जोड़ी बनाई है राम ने, बस पूछे ना बस, करोड़ां में एक सै तेरी भाभी वाकई में भाई। ठीक सै, बड़ाई ना मारे घणी, टोक लाग जाया करे इस तरह चीजां के। अरे भाई, तेरे बरगे नजर तो पड़गी तो टोक जागी लाग, अर नहीं तो तन्ने बेरा सै, म्हारी गाड़ी पार जागी हो। भाई, म्हारा तो यो आणा जाणा, थारे घर कान तो देखदे भी कोनी हम तो। फिर भी नजर लागेगी तो लागेगी सुसरी। अरे, तन्ने जाणू सूं मैं अच्छी ढाल, सूधी छिपकली घणे माच्छर खा करे, शकल का तो कति मासूम भोला सा है। अर फिर देख, कॉलेज में कट्ठे पढ़ा करदे ना, तेरी नजर किताबां में कम, और छोरी आली जो लाइन बण्या करदी ना 25 छोरियां की, उस पर नजर घणी रहा करदी। और तू रोज न्यू बता दिया करता, भाई, 25 छोरियां में तै कुण सी कुण सी आज के के सूट पहर के आ रही थी, इतनी तेज नजर सै तेरी। रविंद्र, तेरे इसे डर के कारण मैं थारे कानी कोनी जांदा, मन्ने बेरा तू उल्टा सोचेगा। अरे ना जा कर यार, तू फिर तू आके करा भी के गा, तू जेठ लागे है। जेठ तो लागू हूँ, फिर के बात होगी, चा तो पी लेंगे। अरे चा पी आइए भाई, जाइए तो घरां, कोई दिक्कत नहीं, इब जाइए सही। अरे फिर हाण में घड़े सै, हाँ, के जेठ करेगा? हाण में घड़े तै न्यू कहा करे, भाई भाई होया करे, भाभी वा तेरी भाभी, मेरे लिए बहू तेरी भाभी। अच्छा, वो कद से आओगी भाभी? हैं? भाई, घरां के रिश्ता देखा कि नहीं देखा, वो बता दे। अरे भाई, एक बात और देख, तू न्यू कह भाई, 2 महीने में घर तै बाहर हूँ, तेरा ब्याह कोनी होया है, जिस दिन तेरा ब्याह हो जाएगा ना, जिब तन्ने बेरा पाट जाएगा। तू चिंता ना करे, थम कराओगे जब रिश्ता होगा यार, न्यू के होवे है, कह दे मेरी भाभी ने, ल्या दे कोई आपके गाम की। अच्छा, न्यू कह दूं कि तेरा एक जेठ कुंवारा है, उसका रिश्ता करवा दे, हैं? हाँ, सास मर जाएगी, वा पेट दुखण आ जाएगा। अरे तो जेठ क्यों कहवे है, न्यू कह दिए अपना दोस्त है। हाँ, या बात तो एक आधी साल का के फर्क होता यार, तू भी जम्मा ए 6 महीने बड़ा हो के ना। बस एक दिन बड़ा हो, 6 महीने बड़ा हो, और तेरे कहते हैं ना, 6 महीने कोनी हो, पूरा 6 साल का फर्क सै। ठीक सै भाई। इब देख, तू कमी खांदा पींदा नहीं, तो मैं के करूं यार, हैं? तू इस आड़ में माड़ा हो रहा है कि सारा गाम के टिंगर ब्याहे गए, मैं एकला रह गया। अरे तन्ने तो बेरा है, तेरे तै बड़ा हूँ, रिश्ता आला थोड़ी बेरा है, छोटी मोटी झूठ तो चालदी रहा करे। कराओगा ना तो भाई का घर बस जाएगा यार, हाँ। और तो के हो है। ना, ना, तेरा घर बसवा दें, तू चिंता ना कर। और जे आड़े कोई ऑप्शन नजर नहीं आया, तो बिहार के मर गया ही वह। न्यू जमा माटी ना पीटे यार मेरी। आप अरे तो मैं हंसी मजाक तो करेंगे यार, आप तो करागे आड़े, और हाँ। मन्ने बिहार में। अरे। कट्ठे कावड़ ले आए थे आप दोनों ब्याह खातर। तो फिर के बात है? तेरे तो भोला कम राजी होया लागे है। मन्ने लागे मन्ने थोड़ा जल ठाया। भाई भगवान भोलन जाके मंदिर में कह दे, "भगवान, मेरा जितना ब्योंत था ना दे, हाँ, उतना तो उतना जल तो मैं ठा लिया था।" हाँ भाई। हैं? एक बार तो मन्ने लागे, वो ल्या कर टोकणी सी धर के कावड़ की, वा ल्याणी पड़ेगी, जब प्रसन्न होगा और जब ब्याह होगा। श्रवण कुमार बन जा, तेरे माँ बाप ने सैर करा लिया, तो तेरा ब्याह होगा। और वो देख भाई, या तो है श्रद्धा एक, लेकिन मैं तो न्यू कहूँ भाई, चलो भाई, जिसकी श्रद्धा है और जाना भी चाहिए भाई, लेकिन देख, माँ बाप तो बढ़ के है ना, कुछ नहीं होंदा। उनकी सेवा हो जाए ना, उन्हीं की सेवा में सब किमे मिल जाए भाई। अब तो या बात कहा करां। या बात तो इब्बे कह, तू नया नया ब्याह होया ना, पाछे देखूंगा ताई ताई की। नहीं, वो आपकी श्रद्धा, वो भी करो, लेकिन देख, कई लोग क्या करे हैं, उड़ै कावड़ लेण भी जावैं हैं, वो नशे पते भी करे हैं, घरां माँ बाप की है ना तिथ भी ना पूछते। इसे इंसान तै है ना भगवान राजी ना हो कदे भी। देख, सच्चे मन तै जाओ, लेकिन आपके घर कानी जरूर देखना चाहिए, आपके बालकां कानी, माँ बाप कानी। समझ गया ना तू मैं क्या कहना चाहूँ? समझ गया तेरी सारी बात। इब तेरा ब्याह हो गया ना, जब ज्ञान बांटे तू। भाई देख, तू आड़े हांड्या करदा। अरे हांडूं तो भी मैं आड़े हूँ। अरे देख, मेरे माँ बाप की सेवा भी करूँ हूँ, मेरे माँ बाप का है ना वो काम पूरे करूँ हूँ, वो उस चीज में तो पीछे नहीं हटा हूँ आज तक भाई। लेकिन यह चीज मैं कहना चाहूँ हूँ भाई, न्यू लोगां ते दिखावा करना तो कोई फायदा कोनी, मैं इतना भक्ति में लीन सूं, वो सूं, ये सूं। कई टिंगर जां अपना गाम के, तन्ने बेरा भी है। अरे वो क्या करे हैं, कावड़ लेण 10-15 दिन जावैं हैं, इतना तो ठीक सै बम भोले, बम भोले, और फिर घर आके वही लुगाइयां के हालना, किसे तै खुटकिया जाना, किसे नंबर दे देना, यार वो संग गलत हो भाई। ठीक है, तू आप ही तो पर इसा काम भी कोनी करया यार, फिर भी राम कोनी सुणदा यार, ना तो नौकरी लगांदा अर ना ब्याह करांदा। देख भाई, नौकरी देख, तू जितनी मेहनत कर रखी है ना, वो फार्म फुर्म भरी जा, भगवान ने चाहे तो लाग भी जाओगा। और रही बात तो ब्याह की, देख, जो टाइम घड़ी लिख रखी है ना भगवान ने तेरे ब्याह की, उस टाइम तेरा पक्का ब्याह होगा। मौत घड़ी, ब्याह घड़ी और जन्म घड़ी, ये भगवान पहले लिख के छोड़ दे है। ये सारी कहण की बात होया करे, जब लग थारे बरगे भाई आंगली सीधी नहीं करेंगे, इतना कुकर रिश्ता हो जाएगा? अरे तो आंगली सीधी का कर, मैं पूरा हाथ सीधा कर दूंगा, मेरे भाई का घर बसा चाहिए। तो फिर करे ना जिक्रा। हाँ, तो कह तो दी। इब फोन करके कहूँ के भाई थारा गाम जा, इसका रिश्ता नहीं होना, इतने थारा गाम बैठे रह, न्यू कह दूं मैं। अच्छी बात करे, मेरा उजाड़ दो तेरे चक्कर में। अरे ठीक सै, मैं तो बस तो करा दिए ना, आंगली सीधी कर सकूं हूँ। देख, न्यू बता, दहेज में के के चाहिए वो बता। अरे हमने तो किमी कोनी चाहिए, सुख की छोरी चाहिए है, दहेज तो म्हारा ही घणा है। अच्छा, चलो कोई बात कोनी, ये देख या तेरी अच्छी सोच है, हर एक इंसान की या सोच होनी चाहिए भाई, अगर सुख की छोरी दे दे ना, उसते बड़की कुछ नहीं होता। हाँ यार, आपकी बिश्नोई कमाई तो भरेगा। दूसरा के देख, आजकल के तो अखबारां में भी आवे है भाई, दहेज के लोभी बाळ करे हैं, मार करे हैं, कोई तलाक दे दे है, एक गलत बात हो यार लोगां की। सही कह रविंदर यार तू। है ना? तमन्ना है। हाँ माँ। आए बहू, के करे है? कुछ ना माँ, रोटी बनाऊँ थी। अच्छा, के सब्जी बनाई है? सब्जी तो माँ आज टिंडे बनाए हैं। चल ठीक है, बढ़िया है, टिंडे बना लिए तो कई दिन हो गए खाए कोन थे। हाँ। हाँ, मैं न्यू कहूँ थी दो घुट चा की बना दे। चाह तो बना दूंगी। क्या बात माँ, तबीयत खराब हो गई? ए, मेरी तो ठीक सै, उस चंपा का सर में दर्द हो रहा है। अच्छा। हाँ, कोई बात हो रही है के? ना माँ, बात कुछ नहीं हो रही। बेटी, कोई बात हो तो बता दिए। मेरी बेटी का दिमाग है ना, थोड़ा इसा ए है, खड़ूस स्वभाव है इसका। हाय माँ, वा तो बात मैंने तेरी मान ली, फिर इतना ना होया करे, 24 घंटे घर ना कलेश। समझाऊं तो बतेरी हूँ, के करूँ, माने ही कोनी। बेरा नी कौन सी माटी की बन रही है, या तो घर ने भी कलेश करके आगी हो जाए। फिर माँ, आप समझाओ ना उसने, उसने अपना घर कोनी बसाना के? कब तक आड़े पड़ी रहेगी और कब तक खाई जाओगी? इब न्यू अच्छा भी कोन लागे। मन्ने तो कह दी, तेरा जी करे ना, तू उतना रह, तेरा घर है। इब कहूंगी तो न्यू कह देगी, थमने सुहाण कोनी। माँ, तू या बात कहवे ना, जब तो उसके सिर में जूं ना चालती, जब तो आड़े रह रही है। इब उन्ने न्यू दिखे है, माँ ने मेरे तै न्यू कही है, जी करे जब रह, जाते तो डट रही है ना, तो अपना घर जाकर घर बसावे, वे भी बाट देखदे होंगे। ए, मैं माँ हूँ, मैं कहूंगी तो उसने अच्छा कोन लागेगा। न्यू कह देगी, माँ के कारण ही आऊँ हूँ रे, माँ ही मन्ने न्यू कह दे है कि अपना घर संभाल, तो थोड़ा हाँ तू समझे ना। माँ, तेरी बात सारी समझूं, कह तो हम भी नहीं सकते, हम कुछ कहांगे तो न्यू कह देंगे, भाभी इसी आई है घरां, उसकी चालण लगी। ना, ना, उसका दिमाग कैसा है, छोड़। बाकी मन्ने तो बेरा है ना, तू किसी है। बस मैं तेरे तै या ही उम्मीद रखूँ हूँ। वा जो कहे ना, तो उस बात का बुरा ना मानिए बेटी। माँ, थारे तै ऊपर कोन्या मैं। थम जुकर कहोगे ना, मैं न्यू ए कर लूंगी। हाँ, पर मेरा कहने का फर्ज है उससे कि बेबे अपना घर बसा ले, बाकी उसकी मर्जी, जावेगी तो ठीक सै, ना जावेगी तो भी उसका करण लाग रही हूँ, आगे भी कर लूंगी। हाँ, और के, एक आदमी का के काम बढ़ना है, कोई बात कोनी, अपना करी जा आराम से। वा ए बात है, काम करती है, मेरे के हाथ घिसे हैं, और भी बढ़िया, मन्ने तो काम पाया रहेगा। वो तो बहुत समझदार है तो। हाँ। मैं तो ना सही में गंगा नहाई गई, इतनी अच्छी बहू आ गई, सारी बातां समझे है। ये तो है। परिवार संभाल लिए बेटी, ठीक है। और के, ये तो है। फिर इब कड़े सी जा रही है चंपा? प्लाट में बैठी है। अच्छा। लगा के आई हूँ थोड़ा काम उसने, मखा तू यो कर, मैं भी चाय बनवाऊँ हूँ। फिर आड़े ने बुला ले वे। तो बुला लूंगी, कोई बात ना, तू चाय बना इतने। ठीक सै माँ, मैं चाय बना लूँ, फिर रोटी भी घाल दूँ के? उसती चाय दे आऊंगी, आप गैल की गैल रोटी खा लियो। ना, मैं चाय पीऊंगी, उसकी बात सुनकर ना मेरे भी सिर में दर्द हो गया। अच्छा। बहुत बक बक लागी रहेगी, बहुत घणी। तो एक काम करूँ मैं? के? इब चाय बना लूँ, और जब थमने भूख लागेगी ना, मन्ने बता दियो, गरम गरम बना के खुआ दूंगी थमने। हाँ, और उसने ना राजी राजी बोल लिया कर, जो वो कहे ना वो कर दिया कर, जो किमे खाणा हो बना के दे दिया कर। और जो उसका कोई सा सूट पसंद आ जा तो बेबे काढ़ के न सीम दिए। माँ, तन्ने मेरी ओड़ तै टेंशन लेने की कोई जरूरत कोन्या। बस न्यू समझ तन्ने मेरे तै कही ए कोन्या, तेरे कहण तै पहले ये सारी चीज पुगा दूंगी मैं। चोखा, चलो बढ़िया है फिर तो। ठीक है, चल चाय बना ले तू। ठीक सै, मैं चाय बना लूँ। हाँ, और वो कित गया रविंदर? बेरा कोनी मम्मी, बाहर ने गए होंगे। तो पूछ्या कर ना, के काम जा है, के नहीं, बता, मन्ने तो निवार मंगवाना था। मम्मी, मन्ने के बेरा के काम रहे, के काम ना रहे। अरे इतना मन्ने बेरा है, कुछ गलत तो करण जाता कोन्या, घर के काम खातर गया है। बावली बेटी, सारी है ना, पूछ्या कर, न्यू ना भेज्या कर। ठीक है, हाँ। इब तै लगाम खींच ले। दुनिया न्यू कहण लग जाएगी, बहू का गुलाम हो लिया। हाँ, मैं हूँ ना, मैं तन्ने किमे कोनी कहूँ, और दुनिया तो भौंकण की है, भौंकण दे। माँ, थम बैठे हो इबे, थम पूछ्या करो। अच्छा। हाँ, इबे पहले ये जिम्मेदारी मेरे सिर पे मतना थोपो। ठीक सै तो चाय बना ले। ठीक है। बाबू ती भी बनाऊंगी, ठा लो ना, सो गए होंगे। हाँ, उठाऊंगी। ठीक। एक झोटा हो गया बाबू मन्ने बोलती ने, के इसमें अच्छा तू पढ़ लिख गई वो करेगा। आए पांचवी तक तो जाए रहा हूँ, NR तो आवे ही है। फिर NR आवे तो साइन मार मार के देख खड़ा रहा, एक झोटा हो गया, मिनिस्टर बन गया के तू? बेटी देख, अंग्रेजी तो आंदी कोन्या, और देख हिंदी, हिंदी आवे है। देख मैं पढ़ सकूं सूं। आपके गांव में फाइबर ब्रांड बस है। या पढ़े पढ़ाई, तू घर का नहीं पढ़ ले, हैं? के कुछ चाल है इस घर में, वो कोन दिखता तने? के हो गया लाडू घर में, के बात होगी? बात ही कोनी हुई, कोई काम करके राजी कोनी, और मन्ने तो किमे समझदे कोनी कोई, इसी बनड़ी ल्याए हो ये। ना ये लाडो, तन्ने क्यों समझाना? मेरी बेटी से प्यारी, बता, अच्छी बात कर। कौन सी बात समझा बाबू? किसे ने कोई काम बता दो, गल में गल है। न्यू बता, यो धन मैं छाती पर लेके जाऊंगी के? थारे खातर करण लाग रही होगी सब खातर। या बात तो ठीक है बेटी। तो वे क्यों कोन समझे इस बात ने? तेरे तो अगला घर जाना से। बता, इन्हें समझना चाहिए। कौन सा कोन समझदा, तेरी भाभी कोन मानदी, भाई कोन भाई कोन मानदी, बिकनी की खाट तो भाई है। ए, उसने कह दे कि बात कोन, और बेटी देख, उसने भी घणा ए काम हो जाए घर में। हाँ, मैं कल्ली करया करदी, जद कोन दिख्या किसे ने काम। इब किस तरह मेर आण लगी तमने? ए, मेर तो तेरी भी आवे से, फेर न्यू से, किमे तेरी माँ कर ले, किमे तू कर ले, किमे बाबू कर ले, रल मिल के कर ल्यो। आपां ए ते घर से कि दूसरा काम से, न्यू बता भाई, दूसरा काम हो ना, उसमें तो नाक भी चढ़ावे, भाई क्यों करूँ मैं? सही कह बाबू। बता। पहले देख ले, सारा काम घर का मैं करया करदी, मेरी माँ खेत में जाया करदी, जे मेरी माँ घर का करया करदी तो खेत में मैं जाया करदी, कल्ले करया करदे। अर इब तूने क्या तीनों जनी बांट बांट के कर लियो, क्यों? के हाड बांगा हो रहा इनका? जवान पड़ी है बे। आए बेटी, मैं तो न्यू कहूँ सूं तेरे ते, तू तेरे घर ने संभाल ले। हैं? तेरे घर ने संभाल ले। यो किसका है? यो भी तेरा ए घर से। इस घर ते पहले वो घर हो गया तेरा। मैं कुछ ना जानू, मेरा घर यो ही है, यो ही संभालना है। ओड़ा का जिक्र ना करया कर, के लेना मन्ने ओड़ ते, आपे संभालेंगे। ए लाडो, न्यू ना करया कर। बाबू, मैं तेरे ते शिक्षा लेण कोनी आई, मैं उनकी कमी गिणाण आई हूँ, भी समझा दे उनती। ये उनने भी कह देंगे, और मैं तन्ने भी बस रे बात कहूँ सूं। बेटी देख, पार तो तेरी ओड़ ते पड़ेगी। अच्छा। हम तो कोई दिन के सां, केरा भगवान कद संदेश दे दे, केरा कद जाना पड़ जा आड़े ते। बाबू, आज तो इसी बात कर दी है, थोड़े दिन के, क्यों है थोड़ा दिन का, अट्टा कट्टा बैठे है तू। और इबे तो मैं सासरे भी ना गई हूँ, इबे मरण की तो बात होनी भी नहीं चाहिए। ए, बीमारी का बेरा कोन पाटे, इसी इसी बीमारी है, पटतन इसी आदमी मर जा सके। क्यों, म्हारे घर में आओगी वा बीमारी? वो देख, कालिया देख, अच्छा हट्टा कट्टा था, मैं तो कम से कम 5-10 साल छोटा सा हूँ, हार्ट अटैक आ गया, देख गया, महीना ही तो होया सै। बाबू, ऐरी बीमारियां किमे कोनी बेरा पड़ता, कद किस्मत बीत जे, जदे करके तो क्यों मैं, इनने समझाओगे, इनने किमे शिक्षा देओगे, तो घर ना संभाल लेंगे। मैं कद लग काम को चलवाऊंगी उरे? सही कह सै, मेरी बेटी ने घणी चिंता है घर की। नहीं ते तू जितना घर में सोचे, इतना कौन सा है, कौन सोचता? कोई कोन सोचता बाबू, इसे बात का तो दुख है मने। मेरे न्यू कोन समझ में आ रही, इनकी पार किस तरह पड़ेगी? तड़कन ये आने स्याणे भी होने हैं, किस तरह टब्बर पालेंगे ये? इनने क्यां का ए कोन बेरा। पार के पड़ती, भूखे मरे ना काम करेंगे तो, और काम कर लें तो ठीक सै। काम करके तो कौन सा है राजी कोनी, इसा निठल्ला वो हो गया रविंद्र, साबत दिन उसका कहे कहे भीतरे पड़या रहेगा, बाहर कोन लिकड़ के देवे। हजार बार रुक्के मारो, नीचे लिकड़ के आवेगा। कोई ना, उसने मैं भी कह दूंगा, करेंगे काम, ठीक सै। और तू चिंता ना करया कर बेटी, मतलब। सही बात है, मैं जिस दिन चिंता करनी छोड़ दूंगी नी, इस ढूंढ का आग लग जाएगी। मैं तो न्यू कहूँ सूं बेटी, खाओ पियो, मस्त रहा कर। सही बात है, आज के बाद मैं न्यू ए करया करूंगी। फेर मना नहीं कह देगो, फलाणो काम रह गयो, वो कोनी करयो, उस चीज की संभाल रखनी चाहिए। आखिर में ओळमा भी मन्ने मिलेगा। ए न्यू बता, सारे काम के तेरे चढ़ रहे हैं। न्यू तो भाई, न्यू तो सको तू भी बूढ़ी सै। एक आधा छोटा मोटा काम हो डिगा दे बस, और बाकी करे लेंगे। मतलब को नहीं तो आदमी जुड़ जाए, हरी बीमारी आवे, हाथ पां चालते रहे ना, शरीर भी स्वस्थ रहे। देख, कई के कहें डॉक्टर, सवेरे सवेरे घूमना चाहिए, थोड़ा एक्सरसाइज भी करना चाहिए। और अपना बरगा तो एक्सरसाइज खेती बाड़ी में, घर में हो जा सै। एक ये तो बड्डे आदमी की हो सै, पार्क पुर्क में जा है, गाड़ी में जाना, गाड़ी में आना, थोड़े पार्क में चक्कर काट आवे और आ जा सै। एक बात बता बाबू, तू उन कानी है कि मेरे कानी है? आए, मन्ने तो बुरी बताई सै, मैं तेरे कानी सूं, और मेरे के छोरियां लंगार हांडै सै, एक छोरी है भगवान ने दी। तो यही बात तो कोनी समझदा तू, भी तेरे एक ही छोरी है। ये समझाना है यार, और ये न्यू करिए, दो तीन सूट लेने सैं ना, और लिए मेरे लाडो, पैसे दे दूंगा। मैं किते कोनी जांदी। मैं तो राजी सै, इतना नाराज कोन्या। मैं किते कोनी जांदी, मैं उरे हूँ। सूट ले आओ या जींस ले आओ या किमें ले आओ, मैं आपे ले आऊंगी। ना, जींस आच्छी कोनी बेटी, सूट ठीक सै। क्यों बाबू, इबे बुड्ढी ना हुई मैं, सारी छोरियां पहरे, मेरे हाण की तो सारी ए पहरे, मैं क्यों ना पहरूं? ए बेटी, जींस। भाई तो कहे जाओ, तेरे जींस सुथरी लागे बेटा, जींस पहरया कर। और आज तू न्यू कह ना पहरी। ए जी, तू ब्याही कोन थी, और ये तू ब्याह दी थी आदि। फिर? और ये साधारण जो लत्ते हो ना, वो ठीक रहे। ब्याह दी तो इसका मतलब किमें ना करां हम, ओढ़ा पहरा भी ना। भाई, ये डाल के, ये साइज सै, ये सूट भर ले, ये अच्छे लागे सै। बाबू, ये घणे कढ़ाई आंगे हैं, मन्ने कोनी अच्छे लागदे। और बेटी देख, घर ना तो भाई ले न्यू कह्या करें, ये तो ब्याह राखी सै, और जींस पहर ले, और तो फिर म्हारी ये हड़की होगी, तड़कै न्यू कह देंगे, अरे फलां सै, पहरावा देख किसा सै। ओड़े क्यां तै पहरूंगी मैं, मेरी बुद्धि भ्रष्ट हो रही है के? पूरे पहरण की सोचूं थी मैं तो, और फिर तेरे तकरार करे, नहीं अच्छी लागदी तो टाल कर दूंगी मैं, मेरे के सिम री है। हाँ, वो मेरी वैसे चालत है कोनी इस घर में, कोई चौधर ना रही मेरी। ना, मैं जिस हिसाब से चलाए कर चालेगी। लाडो, क्यों कोन चाल, अच्छी बात करे है। ना, ना बाबू, घणे घमंड में आ गए तम। ना, नाराज ना हो, तेरी चाल है। बोल, तने के खाणा हो, बनवाऊं तेरी भाभी पे, तेरी माँ पे, के खाओगी? मैं के गया हूँ, देखूं न्याल करेगी कोनी, किमें बनाया है कोनी। यही बना देगी, ताती ताती खुआओगी तने रोटी जमाए। आज नहीं बनाया पाया तो मैं बताऊंगी। और थोड़ा टेंडिया घी धर लिए, खा ली लाडो। क्या हो गया इस पेड़ का? उठे भी ना यो तो। आ गई याद भाई? के माँ, के याद आ गई? या लाकड़ी पाड़ कने भीतर ने गेर दे। माँ, ये कसूता भीज भीज के है ना, नरी नमी होगी इसमें। और ये पाड़े का कोई फायदा ना है ना, आसानी तो पट है। ये छोटे छोटे तार लिया है एक बार इसके, ये तो बाद में काम आ जाएंगे, ये तो सूखे हों लगभग, नहीं सूख जाएंगे, थोड़ी हवा लगदी। हाँ, कै दिन पहले कहण लागी थी, बस, बस, जिनावर है ये तो, किमें उड़े, रहण दे। तो माँ, मैं नाट्या था कि हरा पेड़ सै, ना काटो, जित्ते बोले, ना बेटा, अड़ै टेंट लागणा है और अड़ै काटणा पड़ेगा यो पेड़। तो भाई, जरूरी था यो भी। और देख के खड़ा होया कर, मीटर भी है, तार कोई सा भिड़ गया ना तो उरे ये सी हो जाएगी। यो मेरे मामा एक काम सै, उन्हें पौवा लिया मार और वो फोड़ गया मीटर भी, बता, इस तै के दुश्मनी काढ़ा था भाई? इब मैं के बोलूं? के बोलूं? पागल हो रहा है तू भी, वो तो पिए रहा था। हाँ, तो फिर पी रहा था, जिबे तो कहूँ हूँ। ये देख, पहली बात तो ब्याह में पीनी भी नहीं चाहिए माँ। मान ले रोला हो जाए किसी के लिए, दूसरा का ब्याह खराब होवे और खुद की बेइज्जती होया करे। एकदम तो छुटे भी कोनी कोई चीज, कम बुराई करया कर तू भी उनकी। माँ, मैं सच्ची बात कही, इसमें बुराई ना सच्ची बात। और इसमें मेरे मामा की भलाई सै। तीन बार डॉक्टर तक दिखा लिया, उसके फेफड़े में दिक्कत होगी, दारू पिए तै किडनी में दिक्कत हो रही सै, लिवर में सूजन आ रहा है, फिर माणस के है, मानण का नहीं। आगला के नहीं समझ में आवे, आगला ने तो मरणा सोच राख्या बस। क्यों, बालक अपना कमाऊ हो रहे हैं, क्यां की चिंता सै कोनी। पी जा है अपने, फिर नू है गाली तो ना बके किसे ने, दुखी तो ना करे। हाँ, या मान ले, फिर भी माँ देख, पीणी आदमी किसा हो, गाली ना बकदा हो, वो बेवड़ा को होगा फिर भी। ठीक सही, मैं कुछ ना कह सकती इस बारे में। बेवड़ा तो बेवड़ा ही रहोगा, चाहे मेरा भाई हो, चाहे बेटा हो। ठीक। ओहो, बात बेटे पे ल्या दे। आपके भाई की थोड़ी बुराई भी सहन नहीं कर सकती, बेटे ने भी भूल गई उस बात में तो। कोनी सहन हुआ भाई। अरे एक काम कर, हाँ। ये ईंट उरे तै हटा दे। हाँ। बांदर कोई सा आ गया ना, गेर देगा, किसी का सिर फूट जाएगा। एक काम करा, हम 2 सेकंड बच रही हैं और इसकी मुंडेर कटवा देंगे, फायदे में रवांगे। ये ईंट ऊंट चाहे ऊपर तार तूर खत्तर, तार भी है ना, उड़ा का साइड में को कर, ड्रिल मशीन तो मोरा करके उड़ा काट देंगे डोरी ने बीच में। तो ये थारे काम है, तेरे बाबू ने भी देखने चाहिए, तन्ने भी देखने चाहिए। तो ब्याह का मलज गए ना, ताल ताल में तो पहले छाप दिया आप ही ने, ये शायद बनाया है मिस्त्री ने, आधी दीवार तो भांगी काट रखी है इसकी। कोई ना, इब कर दिए भाई। और बहू तेरे तै किमे कहवै थी के? हाँ, कहवै थी। के बात? बोली, माँ के आसंग कोनी थी, बुखार हो रही थी, चा चा तो पी ली, गोली ली कोनी, तो माँ जी बुखार हो जाए है, तो गोली लेनी चाहिए ना। लेनी तो चाहिए, मखा बस नुए ठीक हो जाएगा, ज्यादा दवाई भी दुखी करे है, खामखा दिक्कत। तो के बात होगी, कोई और बात सै के? ना रे, तने बेरा है, चंपा का दिमाग किसा ए है। मखा कदे कोई सी बात बुरी लाग जाए इस बहू ने, तो मन्ने तो वा समझा दी थी बेटा, और तू भी समझा दिए। ना, मेरे का चंपा के बारे में किमे कही भी ना उसने। न्यू कह थी कि जीजी मेरा दाऊं ख्याल रखे, अच्छी बात बतावे है। और सबसे बड़ी बात माँ, या खुद घणी समझदार है, इसतै किमे कहने की समझाने की जरूरत भी ना है मेरे ख्याल से। हाँ भाई, इसतै तो किमे कहने की जरूरत कोनी। बाकी समझ। के माँ, तेरे भी है ना, या जीभ में फाले हो रहे हैं ना, जिब्बे तेरे बेरा कोनी के हो जाए, बोलते बोलते रुके जाओ। अरे मेरा दिमाग घूम गया, चंपा की कहूँ थी, इसका नाम आते दिमाग घूम जा है। बता, लड़ के बैठ गई उरे, इसने समझाऊं हूँ या बहू भी समझावे है, हैं? या समझती नहीं। नू कहे, मैं कहूँ ना, जब इस घर में काम हुआ है। तो अच्छी बात सै भाई, चलो भाई, तू बता लिया कर, बढ़िया सै, अपने दिमाग की टेंशन खत्म हो जाएगी, हैं? या बात भी है। और वो तो माँ देख, मैं भी बात करी थी मेरी मौसी से, वा भी थोड़ी ही राजी कोनी, ले जाके एक बार, तू धक्का क्यूकर बड़ जा उड़े जाके? अच्छा कोनी लागे, सासू बीमार पड़ी है, या छोरी उरा आके तो माँ उसकी अकड़ तो कोनी जाण लाग रही। हाँ, अकड़े तो दुखी करेगी। इब इन्ना या भी अकड़ी खड़ी है, इन्ना अकड़े हुए भी खड़े सैं, के कर लिया भैया पे? आपां तो के कर सकां हां, आपां तो दोनों ने समझा सकां हां। हाँ। अरे एक बात और बताऊं। या छोरी नू कहो थी, तू अर वा बहू दोनों जने कमरा में बैठे होगे, बात करते होगे, इब या सै बावली, नू कहे है कि काम छोड़ के न बैठ जा है भाई धोरे। ए माँ, बेरा के है, उसने भी आपके ब्याह आले दिन याद आ गए होंगे, वे ससुर ब्याह था जी, किस तरह खुश रहा करते। उसका मन यो डर भी हो सका है, कदे तेरे के भाई भाभी की भी न्यू बन जावे, जो म्हारी राम कहानी बन गई। तो उसका दिमाग में अजीब अजीब सी बात घूम रही होंगी, इसी बहाने के हम खारे लागां हम। भाई, अब बोले इस ढंग से थी, मन्ने अच्छा कोनी लाग्या। है तो बेटी, लेकिन कोनी, इसकी बात मन्ने पसंद ना आती। तो माँ देखिए, उड़े हो रही लड़ाई इसकी, इबे कित जाओगी? कै तो आपका मायका रो, कै आपका ससुराल में रो। तो हैं? इब देख इसका, मैं तो न्यू सोच रखी है, देख इसका बुरा टाइम चल रहा है, अपना बुरा टाइम बिता जाएगी, इसका भी समझ में आ जाएगी, उनके भी समझ में आ जाएगी। या ए मैं सोचूं हूँ, रहन के काम तो कोनी करे या छोरी। ना बेबे, नू थोड़ी बोल्या करे। माँ, कीड़ी चढ़ गई बालू ती। अरे माँ, बेबे तै किमे कहने की जरूरत नहीं सै, ठीक सै ना, कोई दिक्कत कोनी, कोई बात हो ना प्यार तै समझा दिया करो, छो छां में नहीं आना छोरी पे। भाई, मैं तो प्यार ते भी समझा हूँ और छो ते भी समझा दूँ हूँ। क्यों, इसकी बात कई बार इसी हो जा है। अरे माँ, ये अपने पड़ोसी है खेत का, हाँ। नत्थू, उसने कह दो, अरे नरे मच्छर हो रहे हैं, पानी खड़ा रह गया इसमें, और इसको तो वो भी है, वो पाइप पुइप से भी जोड़ का इसका कर दे मुंह, पानी सारा उसमें चल जाएगा। नत्थू तो कसाई है, तेरा बाबू ये बात करेगा इस तरह, मैं इसका मुंह ना लागूं। एक बात बोलूंगी, वो 10 बात सुनावे है। तुम बेरा है, बुरा आदमी है, के बने है? ये बुरा आदमी टल जाए, वो बढ़िया रहे। ए, म्हारे जिसे उरे रुक रहे हैं ना, दूसरा आदमी हो ना, कोई रुके कोनी। इनका खेत की रुखाली भी होवे है, फिर भी इसका सबर कोनी आवे। और न्यू कहा, माँ, ये तार है ना, तामिन तोड़ करे। अरे, मखा हमने तो रुखाली करी है, डांगर बढ़ गए थे, हाँ। तार तोड़ के हमने काढ़े और थे। बोले, हमारे सारी बाजर खा गए, सारा बाजरा खा गए। तो न्यू कह संभाल्या करो भाई। संभालना कड़े टाइम सै। हाँ। इन्हें भी पीण तो फुर्सत मिले जिब ना, ये बावले हो रहे हैं कति, हैं? कमाई तो इन्हें इतनी चाहिए, ध्यान देवे कोनी ये, मेहनत चाहिए हर एक काम में। कर ले हम। के? यो कल किला पे ठेके ले लिया। डूब जाएंगे। महारानी, के करण लाग रही उरे? उरे चिपे रह गई अलमारी का? कुछ ना दीदी, थोड़ा संगवाऊं थी। संगवाऊं थी? के खिंड रही है इसमें? टूम रखी है तने? तो के बात तन्ने तो बांधे चाहिए साबत दिन, काम तो बस ध्यान दे दो। दीदी, किसी बात करो, काम तो सारा ही ना करूँ मैं, अगाऊ तो अगाऊ काम करने लग रही। तू काम करे, काम ही करे नी, तो मैं किमे कहूँ ना, इस घर ने संभाल ले ढंग से तरिया। मने देख, कितना काम करूँ। दीदी, क्या मैं ना संभाला मैंने घर? सारा ही तो संभाल रही हूँ, माँ बाप ने कुछ काम करने नहीं देती, सारा काम मैं ना संभाल रही हूँ। मैं नहीं संभाल रही हूँ, करना देती, जबान कितनी लड़वा लियो, गुटर गुटर के देखा है? बेशरम, तेरे माँ बाप ने ये लक्षण दिए थे? दीदी, मेरे माँ बाप ने तो बहुत बढ़िया लक्षण दे रखे मेरे ते, बहुत बढ़िया संस्कारी बेटी हूँ मैं। अच्छा, वो तो मन्ने दिखा है, कितने संस्कार है तेरे में। सवेरे आला काम शाम ने करेगी, शाम आला सवेरे। नकटी होगी कती ए, किमे कहे जाओ सी। दीदी, इसा के गलत काम देख लिया आपने? इसा गलत काम करेगी नी, उस दिन तो धरती में गाड़ दूंगी। न्यू सोच लिए, यो घर है नी, यो मेरे कारण चाल रहा है, इसकी मालकिन मैं हूँ, तू नहीं। अर या तो मन में भी ना सोच जिए कि मैं इस घर की ठेकेदारनी बनूंगी। ना दीदी, मन्ने या बात कदे भी ना सोच राखी। और जब माँ बाबू बैठे, तो मन्ने क्यां तै मालकिन बनना है इस घर की? तू तो सोचा ही नहीं हुआ है, कदसीक मेरी रांद कटे, कदसीक इस घर तै जाऊं, कदसीक वा सारी चाबी तेरे हाथ में आवे, वो काम कदे ना होने दूं। दीदी, मैं ना चाहती, पर आप देख लो, आप अपना भी तो घर बसाओ। अच्छा, तू मन्ने शिक्षा देगी? कद मैं होगी शिक्षा देण आली? मैं घर बसाओ या उजाड़ो, वा मेरी मर्जी है। तो दीदी, गाम गुआंढ में के के बात चालण लाग रही है, हमने सुननी पड़े है, माँ ने सुननी पड़े है। अच्छा, तू इतनी बड़ी होगी, तू मेरे खिलाफ बात सुने? ए बेशरम घरां की, जवाब देना सीख ले। उन्ने कह भी सके, म्हारा घर का खावे, म्हारा कन्ने रहेगी, थारा किमे ना खाती। दीदी, सबने बेरा है कि छोरी घर तै क्यूकर आया करे। क्यूकर आया करे? तू ए बता दे नी, के भीतर में चाले तेरे? मेरे भीतर में कुछ ना चलता, आपने खुद देखना चाहिए। कितने दिन हो गए आपने आई ने। फिर तू काढ़ेगी? है तेरी हिम्मत? मैं काढ़ने की ना कहती दीदी, सारा तो काम तेरा कहने का मतलब तो यो है, मन्ने कितने दिन हो गए घर ना बैठी ने, तेरा घर कोनी दिखता के? तू बतावेगी, तू कहवेगी जब मन्ने इस घर तै जाना पड़ेगा, तू बुलावेगी जब आना पड़ेगा। तो ये बात तो माँ बाबू भी कहवे हैं, मैं अकेले ने थोड़ी ना कहूँ हूँ। आपका भाई भी कहवे या बात तो। वे मेरे माँ बाप है, मन्ने कुछ भी कहो, तेरा हक कोनी बनता, ठीक सै नी? क्यां तै दीदी, मैं के इस घर की सदस्य कोनी? सदस्य है, लेकिन इतनी ऊंची कोनी तू जो मन्ने पढ़ा सके। मैं बात राख के कहूँ दीदी, वो आपने बेशक गलत लग जावे। तेरे धोरै क्लास लगा लियो, पढ़ा दिए मन्ने, तू सिखाओगी बे? मैं सिखाती कोना बेबे, राह घाट की बात तो कही जावेगी। मैं अपने घरां ना जाती झोला ठा के नै, मैं भी तो आड़ै रह के अपना घर बसा रही हूँ। ठीक है, तू घरां जाओगी मन्ने पूछे बिना? तेरी औकात है के? अर के है तेरे घर में? भूखे नंगे वे, किमे देण नै नहीं लेण नै। तन्ने बुलावे भी है के वे? बेशक भूखे नंगे हो, पर किसे पे मांग के नहीं खाते, इज्जत का खावे हैं और इज्जत का कमावे हैं। हम मांगे खावां, न्यू कहना चाहवे तू? तो बेबे, आपकी बात तो ये हुई फिर। तू घणी बातां पे ध्यान ना दे, काम कर, इस घर की नौकरानी है, महारानी ना बन। वो तो माँ ने बेरा है, मैं नौकरानी हूँ या बहू हूँ, आपके कहने ते दीदी के होवे है? मेरे कहने ते कुछ कोनी होवे, फालतू बोलूं मैं, हैं? कोई शर्म कोनी तेरी आंख्यां में? कितना किमे कहे जाओ जी। दीदी, कती ए बेशरम होगी। मेरी आंखों में शर्म है, इसलिए तो बोलू बोलू हूँ, ना शर्म होती ना तो दिखा भी देती। माँ बाप की इज्जत है। देख लो, देख लो आजकल के काम, या मन्ने सिखावेगी, या मन्ने बतावेगी। दीदी, आपने अपने माँ बाप की इज्जत प्यारी कोन्या, इसलिए बैठे हो आड़े। मन्ने मेरे माँ बाप की इज्जत प्यारी है, ज्यां तै आड़े घर बसा रही हूँ। अच्छा, मन्ने तो कोनी प्यारी। बोल, के करेगी तू? बता नी, मरियल सी, गलेड़ी, इतनी जबान कटण लाग रही है। घर में ध्यान कोनी, के बनाया खाण में? कुछ कोनी बनाया। कुछ ही कोनी बनाया? जबान कितनी मरवा लो चप्पड़ चप्पड़। तो दीदी, तड़के का टाइम है, बना दूंगी। थोड़ा संगवाऊं थी, मैंने सोची थोड़ा सा संगवा के जब बना दूंगी किमे। ये काम दोफारी गयो है, जद मैं सुत्ती हूँ, ठीक है नी? तेरा काम पर ध्यान रख्या कर। तो फालतू बातां में नहीं। तो दीदी, इतना काम तो आप भी कर सको थोड़ा मोटा, अगर मैं काम लाग रही हूँ तो। इसका मतलब नू थोड़ी है कि सारा काम आप मन्ने बता दोगे। नौकरानी थोड़ी हूँ, म्हारे घर क्यां ने ब्याह कर रख्या है, ब्याह करवा के इस घर में आ रही हूँ मैं। सही बात कहवे तू। तू के घर की नौकरानी है? नौकरानी तो मैं हूँ, मन्ने करना पड़ेगा। तू बेड पे सो जा। बोल, के बना के ल्याऊं तेरे खातर? के खाओगी आज? खाने में क्या लोगी मैडम जी? आपके संस्कार तो आड़े दिखे हैं दीदी, जो माँ बाप ने भी दो टूक देकर राजी कोन्या। तू है नी इस घर में टूक देने वाली। फटाफट नी रोटी बना दे, अर मेरे कमरे में पहुंचा दिए, अर गेला माँ बाप ने दे आइए, फालतू नहीं। देख ल्यो, के बढ़िया फूल आ गए इस पेड़ पे। अरे, ये चमासे की बूंदें इसी हो सै, हर एक पौधा हरया हो जाए है। देखिए, हरियाली देख, कितनी सुथरा काम हो रहा है। और जेठ में सारे पौधे सूख ज्या हैं, पाणी घाल दे तो कोई बच ज्या, ना तो सारे बेचारे इसे बळ ज्या हैं जमा ए। पाणी तो माया न्यारी हो सै। या तो है ही। अरे नहीं, यो प्लाट लेण की कहो थे, के करे इसका, बात करी के ना? अरे रस ए तो कोनी घालदा वो। क्यों, कितने के मांगे हैं? 9 लाख मांग ली सीधे। हाँ, 9 लाख की सै या जमीन। बता, कौन बूझे सै इसने? सब तो गाँव तो परे ने पड़ गया, आप इधर खेतां में रहो, हाँ। जिब जाके पार पड़ रही, अपने आड़े खेत सा, आड़े घर हो गया। और ये परे बणी, बता के करांगे हम, परली बण जाके ना। मैं तो न्यू सोचू थी, यो प्लाट अपना हाथ लाग जाता ना, तो बढ़िया था। अपना बना के न गेर देते इसने, अड़ी भीड़ में काम आ जावे। तो न्यू तो ठीक था, फिर दे तो कोन्या अगला। मन्ने कसर छोड़े, मन्ने 8 लाख लगा दी थी इसके। लाख पे बात लड़ रही है। कोई ना, वो भी जवान अकटा हो रहा है। मान जाएगा। ये पड़ोसियां दे 6 लाख लगाए थे। मैं तो सोचे ये फंसा, इसतै आच्छा पहले हमें ले लिया। या बात है, कोनी मान्या फिर न्यू लेना। पहले 10 मांगा था, फिर होंदा होंदा 9 पे, फिर मैं 8 पे, फिर अगला न्यू बेरा, ये इसके किल्ले तो भरन सा, अपने किल्ले आड़े सा, इसका दीवार है, आड़े प्लाट लिया तो आड़े किल्ला में ले इसका। जिब यो अगला दे था, मैं ले लिया की बात कोनी। कोई फिर ना। इसका आड़ा आप ले लिया, कौन लेगा इसने? हाँ। दूसरा कौन फंसेगा आड़ा के? कोई ना फंसा खेतां में। आड़े किल्ले अपने, हाँ। आड़े के, ओ, आगे या बनी है। बाहर आई है, कोई ना होगा उधर। और? म्हारे ते ही देगा जाएगा, चिंता ना करो। देगा, अच्छा। देगा तो ठीक सै। या कहाँ किसकी खुलागी? या बादल में बड़ी जगह दे अपना। ये भी इस पर नाम लिख रखे है के? बयान तीन ढांडी सी तो। हाँ, तो आगी होगी किसे के, खुलवा कर चली जाएंगी आप। कदे बादल में ना बड़ जाए। कितने ना बड़े। ताड़े क्या उनके? रहने दो, आप चली जाएंगी। मैं न्यू कहूँ थी, चंपा के सासरे तै फोन आया के? ना, मेरे धोरै तो ना आया, के बात होगी थी? अरे तो कै दिन हो गए छोरी नै आए नै, बटेऊ का फोन आया ही कोनी, मेरी तो बात ही कोनी हुई है। अर इसनै कहूँ हूँ तो न्यू कह दे है, माँ काम में लाग रहा होगा, फोन कोनी ठावे। बताओ फिर, अच्छा थोड़ी लागे। आदमी सै ना, तो अपना बालक ले जा, हमने ब्याह दी थी आधी छोरी, आड़े के पार पड़े छोरी की, उन्हें सोचना चाहिए। और कौन छोड़ा अपना बालक, कोई को छोड़े ना, वो भी किसे रिश्तेदार मिल गई। थमने अपनी बेटी का कोनी बेरा के किसी है, हैं? अपनी बात ने ऊपर रखे है हमेशा। न्यू तो आड़े भी जिद्दी कर रही थी, बोले बाबू मैं थी घर में चौधर कोन्या, बोले कोई काम ना करदा, बोले मन्ने गेल ले जाना सा, मत न्यू कौन था लाडो, के चौधर होती है, हैं? बड्डे बैठे हैं इब्बे, के चौधर चलाओगी या? इसका भाई का ब्याह हो गया, या बहू न्यू चौधर चलाओ तो फिर कित जाके बड़ेगी या? पर मैं कहूँ था बेटी, तू अपने ओड़े आगे चौधर करी, अपना घर बसा अपना, चली जा। न्यू ली बाबू, तेरे के दिक्कत आई, दो रोटी महंगी हो रही तने। बस या बात कह दे है। हमने भारी कोनी छोरी, लेकिन फिर और आप तो जाम रखे, आप कड़ ताड़ दे, बागले ना हो तो आ जा तो ठीक सै। या तो बालक के मैं पूछूंगा। समझते नहीं, या बालक को आओगी, ठीक है, वो हमने कहूंगी, इसके माँ बाप इसे ही तई बैठा कर राखी है वा छोरी। अरे हम तो घालण नै तैयार सां, कोई लागदार फोन करे भी। तो कोई मानने भी कोनी गा इस बात ने। तो थम कर लो फोन। न्यू तो सुलझेड़ा होए कोन्या, वो आवा कोन्या, और आप ही किमे हाथ पल्ला लावा नहीं। ये छोरा है, यो भी न्यू कह दे, माँ, तू इसने किम्मे ना कहिए चंपा ने। भाई, मैं तो मखा अपना मुंह ही बंद कर लूंगी। बहू के खसी लगाई राखे हैं, या बहू के सोचेगी, हैं? अरे बहू तो हमारा अच्छे घर की दाऊ इब्बे तो कदर करे है, सेवा पानी करे है। काल ने इसका मुंह खुल गया, और जद नहीं किमे काम करके देओगी, फिर या के करेगी छोरी, मन्ने भी ना पूछेगी। ये छोरी चक्कर चक्कर में अपने टुक्का लाले हो जाएंगे। हो जाएंगे, क्यों ना, खूब हो जाएंगे। बता, इसलिए लड़ी ने के करा, के नहीं। यार, मन्ने तो या ढंग लागे, जिस तरह आड़े भी या काम तो जी चुरा हो ना, ओड़े भी यो लाठा बाजदा पाओगा। मैं तो न्यू सोचू थी, मखा ले, ब्याह के बाद सुधर जाएगी, जिम्मेदारी पड़ेगी ना, तो अपना आप लाइन पे आ जाएगा बालक। लेकिन या तो इब तई उसी की उसी पड़ी है। काम करना चाहिए, काम करे बिना के सै। या बात इसके समझ में कोनी आवे, कितना को रहूं इसका आगे मैं। इतनी गुदड़ी अपनी थोड़ी, आप ही नौकर छोड़ देंगे। और जो खुद का काम खुद आदमी करे, सुबह की थोड़े कोई नौकर थोड़ी कर देगा ऐसा काम। बढ़िया घर बार है, बटेऊ इतना बढ़िया है, हैं? और फिर भी। अरे या बहू भली यारी सै, जिस दिन या हमेशा भी टक्कर होगी ना, आड़े तै फिर नू कह देगी छोरी भाई नू कह सै। और अपना तो मैं के करूं बताओ, ये लुगाई है। मैं फोन करूंगा, दिखाऊं, मैं फोन करूंगा तो मन्ने तो बेरा नू कहेंगे, चौधरी साहब ले तो जावांगे, ले फिर काम तो करना ही पड़ेगा। और ये नू ही बचदी पड़ी, कितने दिन बचेगी काम तै? काल नै तलाक भी हो सके है। अर थमने बेरा अरे फिर इसा ठूठ कौन के करेगा, जिस तरह अपणे बहू आ जाए और आड़े काम ना करे। अपणे तो के रास्ता है, अपणा तो यो ही रास्ता है भाई, अगली ले जाओ थारी ने, हमने कौन सी इसी। या फिर आड़े खींच के ले लो काम में इसमें। समझ तै बाहर हो रही है बात तो। के खींच के ले ले, आगली बोलण ए ना देवे। नू कह दे बेटे, काम तो करना पड़ेगा, आड़े होगी देख, आड़े काम कर ले। और फिर यो काम धंधा घणा हो जाएगा ना, फिर आपे अक्ल ठिकाणा आ जाएगी इसका। थम ए क्या करते ना, काम ना करवाओ छोरी तै, पढ़न दे, हैं? मन्ने करवाया कोनी। ये लफड़े नू पड़ जाएंगे। दाऊ हमने तो सिर पे बैठा ली थी। बता। मैं दुखी होई रहती अकेली काम में, इस तै काम नहीं करण दिया थमने, भुगत लियो इब। अरे मन्ने तो कोन दिया, ले बात सही सै, ले काम करणा इसतै। और फिर मैं सोचूं था बालक सै, सारी उम्र भर पड़ी है, और हर एक माँ बाप नू ही सोच्या करे, ले बेटा पर कर लेंगे, कर लेंगे। तो मैं भी माँ सूं, मन्ने बेरा था ब्याह के बाद मन्ने गाली मिलेंगी और मन्ने मिलण लाग रही है। माँ बाप का तो के कसूर सही, माँ बाप तो सिखावै तो सही, औलाद ना सीखै तो के करे। मता इब किस तरह समाधान होगा इस बात का, बताओ। समाधान तो असल में तो उनका फोन आ जा, बाट देखूं सूं, नहीं तो फिर मन्ने तो करना सही। एक आधी बार थम भी पूछ लो हाल चाल के बहाने, फोन कर लो, हैं? तो छोरी धोरे फोन ना आंदा है, कम तै कम वो ना भाई होना तो चाहिए। या तो क्या है जोगी कोनी, क्या तै मेरे तै भूंडी कुहाओ हो थम। मतलब? ऊं फोन में लागी रहेगी, लेकिन नू नहीं कि एक बारी फोन करके घर ने अपना पूछ ले, माँ का के हाल है, वो बटेऊ का के हाल है, क्या की चिंता ही कोनी इसने। ये भी बोझ पड़े जागा, या बहू भी तो गाम जाण की कह सै, कद जागी या कह थी, नू ले मेरे भतीजा हो रहा, कद इसका भाई बुलाओ, कद जागी या। देखांगे, दिखा, बात करूंगी रविंद्र तै, कद भेजे है। बाकी मेरा जी मानता कोनी, मैं अकेली के के करूंगी फिर? इब तो बहू संभाल रही है सारा काम, मेरे तै बनेगा? या छोरी क्या एक हाथ लगाओ कोनी। आठ भीड़ आला काम सै, और आठ भीड़ में है ना, नाट्या ना करे, और खुशी हो रही है आगले के तड़के नू कह देंगे ना नाटी। तो चली जाएगी। दिनों हम महीना का नहीं ना, ना, तो 21 दिन करवाया होगी जापा। ठीक सै। और के चाहिए तो? नू सा, हमने तो लोभ कोनी किमे लेण दाण का। आगले देंगे तो उसे ने देंगे किमे, छोरी ना अपनी, हमने के करना है? हाँ, या बात भी है। फिर नू भी देख ले, अपने ही बेटी है। आपने तो सै फिर घाल दिए तो नाटी ना, ठीक सै। हाँ, चलो एक बारी प्लाट में। के सानी कोन काटी सै? सानी कटवाओ। आ जाओ। फटका तो दबाना सै, इसमें मन जुड़ोगी के? वो तार हट्या पड़ा है, लगा दो, रविंद्र सै कोनी। ये वो नंगे तार हैं, झाड़ सै, इसे मन तार लगाने आंगे, मैं पकड़या गया तो आड़ो हो जाएगा करड़ा काम। और काल उसको तो कही थी, भाई मिस्त्री बुला के चेपी चापी लगवा दे इसका। ठीक सै। बता। हाँ, आप कर लूंगी मैं, थम क्या ना हाथ लगाओ। चप्पल भी राम कित गेर दी। अपने आप चाल की लिकड़ गई ये चप्पल बिराने। गद्दा भी नहीं दे रखा है कती ये। कुछ तो सामान खिंडा रखा है भाई। हाँ, हाँ, ठा दे, ठा दे, रांड का गुलाम है। तो बेबे, इसमें रांड का गुलाम वाली क्या बात हो गई? आंगन में पड़ा था यो, मैं साइड में धर दिया ठा के। तो यो तन्ने दिखा था, वा उरे कर 20 चक्कर काट गई, उसने कोन दिख्या? तो कोन ध्यान में रहा होगा, ये क्या बात होगी फिर? ध्यान में सारी है, कामचोर है, न्यू कह दे। और पीछे पीछे फिरण ने तू रहा, सारा काम करण ने, अगली तो क्यों करेगी वा? तन बेरा सै, 8 बजे तो मेरी आँख खुलने सै। हाँ, खुलदे न्यू देखेगा भी हाँ, के के काम बच रहे हैं, भाज भाज के करवा दूं, बनड़ी कदे दुखी ना हो जाए। तो देख चंपा, काम अपने आप सारे करण लाग रही है, और कदे कहने का उन्हें मौका ना दिया है, भाई यो काम न्यू करना है, यो काम इस टाइम करना है, और यो उसकी नजर कोन चढ़या होगा। जदे तो उसने कहने का मौका मिला ही कोनी, उससे पहले काम न्यू निपटा दे। ए बेशरम, इतना गुलाम कदे होया करे के कोई? बेबे, इसी कोई बात ना है, तेरे बिना गाँव का बहम हो रहा है। मेरा बहम कोनी हो रहा, साची कहूँ, कड़वी लागत हमने। ओहो। लुगाई ने पैर की जूती बना के रखना चाहिए, ज्यादा सिर पर बिठाओगा नहीं तने तंग करेगी। अच्छा बेबे, तने ये बात कह तो दी, इब देख तू भी ब्याही थी है। फिर? और देख, थारले तेरे के लिए न्यू करें, तो फिर तन्ने अच्छा लगा? तेरे ते पाँव की जूती बना के रखे, तेरे के बीतेगी? घणा ना बोल्या तने, तने ओड़े की बात करने की कोनी कहा मैं। कहा तो कोनी, मान ली, लेकिन मैं वा बराबर हाँ। बेबे, बराबर कोनी, फिर हर एक चीज आपकी जगह सही हो है। अच्छा। हाँ। इब वा भी पट्टी तने पढ़ाण लागी, उस आली भाषा तेरे में आ गई। और बता, एक आधी ज्ञान की बात और दे दे। तो ज्ञान की बात बेबे के बताऊं, चल छोड़, तेरे दिल पे लाग जाएगी और तू बुरा मान जाओगी। देख, तेरा सारा काम आगे तक करना रहनो है, फिर तन्ने दिक्कत क्या हो, उसतै न्यू बता दे। अरे तन्ने उस गेली इतना सब कुछ कर लिया, उसने आपके मुंह तै नहीं बताई मेरे ताई, माँ ने बताई मेरे ताई, भाई न्यू न्यू बात हो रही है। फिर के बात हो रही है? के कर दिया मन्ने? माणस मार दिया? ना, अब मैं और कुछ कहूँ था, तन्ने बेरा है तन्ने के कही के ना। घणा ना, मैंने क्यों एडवांस ना चाले, अच्छी बात कोनी। सारी बातां ने समझूं मैं तेरी। अच्छा। और उसकी भी। चल बेबे, ठीक सै, वा आड़े टपगी, उसकी नजर कोन गई। अच्छा, चल, उसने जाण बूझ के कोन ठाया, मान लिया बात, लेकिन तू भी तो आड़े के सड़जम तारी जाओ है, तू ठा के धर देंदी। अच्छा, आज यो मैं ठा दूंगी। हाँ। तड़कै नै कौन ठावेगा? तड़के, तड़के देखांगे। आदत ना गेड़ा उसने। आई समझ में? आज तन्ने यो ठा दिया, इब वा हरामण हो जाएगी। तड़कै भी न्यू सोचेगी ना, मेरे ना के जरूरत है या ठाण की। तू न्यू कह वा हरामण हो जाएगी, कोई तू न्यू कह वा हरामण सै। इब तेरी बात का कोई स्टैंड है कोनी, सै हो जाएगी। तू तो फिर अजीब सी बात करना नहीं बेबे। सही बात है, मेरी बात तो अजीब ही है, अर मैं घर में भी अजीब ही हूँ। इब तो थारे दोनों लोग लुगायां में तो हो गया नी, क्यों बेबे तो पागल लागण लागी। बेबे। क्यों पहले बेबे सारा काम चलाया करदी, सारा घर बार ने संभाल्या करदी, जब तो कोई ना बोले करदो, अर इब तो 70 कसम हो गया। तो बेबे ठीक सै, घर बार उसने संभाल लिया, अपने आप सारे काम करण लाग रही है। मैं तो बल्कि न्यू कहूँ था, मैं तो भी चौधरी भी उसके हाथ में दे दे, अपनी सारी भड़क मिट जाएगी। रुपया के ले दे, ढका किमे धरने हैं किते, वो अपने आप करी जाएगी। अच्छा? अपनी जरूरत में कोनी फिर। सही बात है। इतनी समझदार तो सै भी वा। हाँ, घणी समझदार है। न्यू कर, सारी ताली चाबी सब कुछ उसने दे दे, रुपये जो भी ल्याओ देओ उसने दे देओ। तो यह बात मैं कहूँ था, फिर वा खुद नाट गई, बोली ना, बाबू अर माँ बैठे हैं, चौधरी इनके हाथ में अच्छी लागेगी। आपां तो बालक सां, अपना के काम सै भाई, माँ बाबू का वो काम करना। देख, उसकी सोच कितनी बढ़िया है बेबे। हाँ, या सोच तो मेरी घटिया है। ठीक सै, मैं पागल हूँ, बेवकूफ हूँ, जो साबत आण थारे घर न रहूं, थारे घर न संभालूं, अपना घर छोड़ राख्या है, सिर्फ न्यू भी मेरा भाई का घर बस जाए। लेकिन ना, ये तो बेवकूफ समझोगे तम मन्ने। तो बेबे घर तो बसा लिया रे, अच्छा ब्याह था हो गया, अपने सुथरा काम करण लाग रहा हूँ मैं। तन्ने ज्ञान कोनी इतना ऊंच नीच का। अच्छा। ठीक सै। तो बेबे मन्ने के करना चाहिए? काम पूछ के करया कर। चल आपे बता ना बेबे। मिनिस्टर बनया कर। चलो ठीक है, उसने गद्दा कोन ठाया, इस बात पर उनने के करना चाहिए? उसती बुला अर के, देख यो गद्दा कितनी देर होगी उरे पड़्या ने? ओ बेबे, देख, उसने आड़े बुलाऊंगा, उसको दो चार धत्थू आड़े मारूंगा ना, तो गांव वाले की कहेंगे, थोड़े दिन पहले ब्याह होया था, इब इनको सुहान कोनी। मैं एक काम करूँ, भीतर कमरे में बैठे पाओगे, उड़े दे धड़ाधड़, दे धड़ाधड़, दे बता दे उसकी, है ना? हाँ। चलो, ठीक सै, न्यू कर दूंगा। और बता। अरे, एक तन्ने बिना पूछे उसती रुपये क्यों दिए सतीश ती? सतीश ताई? हाँ। वो इमरजेंसी होगी, उसका के करदा, नाटे कोन गया, फिर वो दे देगा रुपये, वो अगला तो न्यू बोला, ब्याज रुपये दे दूंगा। फिर मैं कहा, भाई देख, मजबूरी है तेरा परिवार की, कोई दिक्कत ना है, तू ब्याज ब्याज ना छोड़, मूल मूल दे दिए म्हारा। किस्ती दिए आज तक उसने रुपये? जो भी वो, जिसकी भी उधार पस रही है नी, किसी की ना आई। अच्छा। हाँ। तन्ने कही थी पहले सतीश ताई, भाई 2 लाख रुपये चाहिए, उस टाइम 2 लाख रुपये दिए, 2 महीने खातर, तब न्यू 5 रुपये सैकड़े बाज लगा, 2 लाख और 20,000 रुपये अपना घर देगा, वो 2 महीने होंदे होंदे। वा अलग बात थी, ठीक है, उस टाइम व्यवहार ठीक था इसका, इब तो नीच हो गया वो। अच्छा। दिन भर, दिन भर। चलो। जे रुपये नहीं आए नी, तो तन्ने मैं देखूंगी। तो बेबे, मेरे बेबे रे दारा सिंह है, अपने आप ही काढ़ लेगी रुपये, मेरी जरूरत ही ना है। हाँ, फिर तो बेबे चली जाएगी। रुपये लेण आया नी, जद बेबे की पूछ कोन करी तन्ने। तो ठीक सै बेबे, इब का ध्यान रखूंगा, ठीक सै। इब तो दे दिए, क्यों बिना काम इब रुपये मांगांगे, उसने बरत दिए होंगे वो जिस काम में लेने थे, फिर बिना काम देख अगला जी दुख पाओगा। मेरा कहने का मतलब यो है कि कोई भी काम हो, बिना पूछे ना करेगा। ठीक सै बेबे, तेरे पर बिना पूछे के मैं काम ना करूँ, जा तू आराम कर ले, थक गई होगी, घणी देर बोल ली है, जा। घणा बोल ले तू। बेबे मजाक करूँ सूं। काम कर ले, इसने उरे कर दे, मैं ले आऊं उसने बुला के ना। चल तू बुला ले उसने, जा, जा। बिछा दे। हाँ, बिछा दो, तू जा सही। ठीक सै ना, न्यू आड़े बिछा दो, हाँ? उसने कह दे ठा देगी वा। सारी मान लूं तेरी मैं, जणू बेरा कोन तेरा। सारा पौधा खराब हो गया, दवाई मारनी पड़ेगी, स्प्रे स्प्रे। के हो गया भाई? राम राम ताऊ। राम राम, राम राम। के बात, दिखदा ही कोनी आजकल किते? भाई, मैं तो आड़े रहूं, तू ही कोन दिखै। आला लग गया किसकै? आले के पत्ते छण से गए, स्प्रे सप्रे की तो कीड़ा लग गया होगा तो भाई। ये तो 70 ढाल की दवाई आ री, मार दी ते सुथरा पौधा है तो। तै बता के मारां, फिर भी पुराणा आदमी सै। भाई, स्प्रे डॉक्टर बतावै, मैं क्या कौन सी बता दूं? मैं बता दूं बाड़ी आली, बाड़ी आली फूक दे इस पौधा नै, अच्छी बताई। मैं तो जब पूछूं था, मखा पुराणा आदमी बेरा पावैगा बातां का। भाई, मन्नै के बेरा तू भी मेरे की ढाल छड़ा है। भाई, मैं छड़ा ए सूं, मैं छड़ा ए मान ले, मैं तो। न्यू सै ना, देख, फूल पौधे तो आ रहे सैं, फिर कोई कोई पत्ता जमा छण गया जमा इसका। और फिर कंपनियां के ज्ञान चल रहा तेरा, लाग रहा थोड़ा। कंपनी में तो आ गया छोड़ के ना, मैं कोनी थी। 12,000 रुपये देवैं थे, फिर खाण पीण के अलग लाग ज्या, बाहर के बचे है, अपणा आड़े खेती कर लेंगे। तेरा तो भाई 4 किल्ले बाटा आवैं सैं, थोड़े से 4 किल्ले। जब बे तो कहूँ हूँ। और अपना और थोड़ा घणा नूना नूना काम कर ले, गाम में भी घणा काम है ना भाई। एक दो पटन सवार बोले, भैंस राख ले दो, खर्चा पानी तो वो ही काट दे। सही कहता हूँ। जी कहूँ समझ ते तो मौज करेगा। कंपनियां में कैसा, कंपनियां में तो एक दिन ना गा, दूसरे दिन की दिहाड़ी काट देंगे। मैं भी न्यू सोचूं था, डेयरी कर ल्यूं के? डेयरी भाई, डेयरी का तो देख, 1-1.5 लाख की तो भैंस हो रही सै, तेरा बहुत सै तो भाई कर ले, ना तो अपन उधार बोले भाई, वो है सै बस। ठीक सै फिर तो। और के? सोचांगे इस बारे में। न्यू तो डेयरी आला काम तो ठीक सै, एक भैंस कम तै कम 7-8 हजार रुपये महीने की बचा दे सै खर्चा, और घर में सारे जने दूध, घी, दही, किसे ढाल खाओ। हाँ, या मौज रह गई लगता है। जमा ए मौज रहेगी। और वो रविंद्र के करे है? भाई, वो भी घर ना घोर ना रही जा, वो भी थोड़ा घणा कर ले काम कुम ते ले। बाहर भी कोन लिकड़ता वो घर तै, के बात होगी? भाई, उसका भी वो ऐसे किल्ले काले हैं, सोचा कर लिया है न्यू ही। इब किम खेतां में घर हो गया, ये तू भी तेरा आड़े प्लाट सै, तू भी आड़े आ जा है, आज मिल गया, ना तो भाई आड़े कड़े दिखा है आदमी। हाँ, या तो सही। ये भी गाम में तो हुआ तो भाई 24 घंटे घूमते फिरते दिखां हम तन्ने। हाँ। ये बाड़ तो भाई नू सा अपना। राम राम भाई। राम राम। और ठीक सै? ओके, हाँ। ठीक सै भाई। यो अपना छोड़ राख्या है, सुन्ने डांगर डूंगर आ जान खेत में, सीरी सै यो अपना। अच्छा। उड़े संभाल ले है। भाई ठीक सै, उजाड़ी भी घणा हो जा सै भाई इतना। और ये रेगड़ी हांडी है जा है। मैं तन्ने तारां की कहूँ था, वो पोल पाल गाड़ी की तार लगा दे, नहीं फराम हो जाएगा। ये तेरी वजह तै म्हारा ही नुकसान हो सै। ये दो मुंह तेरली में मारे जवार में, दो ढांडी मारे, मारे दो तीन मुंह आके नाड़े। नुकसान तो करे सै ताऊ, पर वे ब्योंत तो कोनी, थोड़ा हाथ तंग चाल रहा, तन्ने बेरा ही सै, नौकरी छोड़ दी, वे धंधा के में सेट होया कोनी है। बतेरे सै, इब तारां की बात आ गई तो न्यू कह सै, इब तक न्यू कह था डेयरी कर ल्यूं के, डेयरी के न्यू ही हो जाएगी। तो सोचा तो थे, कौन सी कर ली, सोचण में के पीसे लग गए, हाँ ताऊ। जो सोचा तो करे देंगा खरे आदमी, न्यू सोचा खूब हाथ तो भाई गोबर गिल्ली गोबर होणा पड़ेगा, खूब हाथ तो बतेरी सै, और फिर पीसे भी खूब बचेंगे भाई। ताऊ एक बात और पूछूं, बुरा नहीं मानना तो? भाई पूछ ले, के बुरा मानना तेरा? वो अपनी बेबे है, जांदी कोनी, के बात होगी? भाई, या बात तेरी भी सही सै, मत के बुरा मानना थे। भाई, वाह, भगवान जाने क्यां तै को जांदी नहीं, वा अगले भी कोने फोन फान कर देना। अरे म्हारा या भाई छोरी आड़े भी सारे काम करे है, या काम तै कटे सै, अगले के कसूर बतावां, अगले तो बड़ी आदमी थे जमा ए। न्यू सै ताऊ, छोरी तो आगले घरे अच्छी लागे है, अपना आड़े ठीक कोनी। भाई, या तो हमने भी बेरा सै भाई, छोरी तो राजे महाराजा कोन खटाई, म्हारी गुदड़ी की केस है। हाँ, जब बे तो कहूँ था मैं। भाई, इसका समाधान करांगे, उन्हें बुलावांगे, हाँ ना जवाब तो की मिल आएंगे। और दोनों बलता इकट्ठे हो जाओ, फैसला कर दो के रहूगा। भाई, दोनों बलता यो काम चल रहा है, इब एक बार तक के काम चल रहा है, उन्हें बुलावांगे, पूछांगे, दिखा, इसमें भाई, इसमें कमी सै, इसने समझावां छोरी ने, बेटी आड़ तक के, इब हम साथ जी पार पड़ रही है भाई। हाँ, वो है तो। बात या सै, तड़का मर जावां, छोरी तड़का ही दुखी है। हाँ भाई, और ये तो न्यू कह रहा है भाई, भाभी, ये तो भाई कदे कदे 5-4 साल में छोरी आओ ना, जी भी तो अच्छी बोल लेंगी भाई, ना कौन किसी ने अच्छा बोल रहा है। एक काम कर ल्यो ताऊ, मेरी मानो तो दो चार आदमियां ने इकट्ठे कर ल्यो अपने कुणबे के ने, और जाके ना कि अगले नाराज होंगे तो माफी मुफी मांग आवांगे, छोरी तो घालनी पड़ेगी या। भाई घालनी तो पड़ेगी, फिर एक फोन करांगे पहले, दिखा के कह सै। हाँ, ठीक सै, या तो उनका पंचायत ले जाके ने एकदम ले जाना, न्यू अच्छा बात कोनी किसे का। हाँ, पहले फोन पे एक बार बात सुलझ जाए तो। हाँ, ठीक सुलझ जाए, क्यों काम इकट्ठा करया ना, वो तो आखिरी हथियार सै भाई, नहीं सै? हाँ, या बात तो सही। और कोई दिक्कत कोनी भाई, और के। आड़े ने कुकर गेड़ा मारया फिर आज? मैं तो हांडदा हांडदा आ गया था, तेरी मोटरसाइकिल दिखी थी मन्ने। अच्छा। फिर आज मेरे नू ध्यान में आई, मैं तो भाई, भाई यार ले बात करे हम दो तीन दिन की राजी खुशी गाम की, बाहर की, हैं, इतने जिस तरह गुड़गाम की बता दी। हाँ भाई। थारा बरगा का आशीर्वाद सै ताऊ, और भाई तो के है? भगवान परमात्मा का आशीर्वाद सै ले, माणस सै वो तो भाई ले न्यू अपणा करदा रह सै काम, किमी बात कोन्या। तेरे प्लाट में तो पाणी भी भर गया, देख कितना आड़ै। पाणी के सेब्बा आ गया उसमें तो, किमी होंदा ही कोनी, निरा चौवा आ गया। चौवा आ गया, वाह भाई साहब, ठीक है। ऊपर ही चौवा धरया सै इसमें। और जमीन तो सारा ही खराब भी तो हो गया ना, यो सारा वो आड़ै ना नीचा सै तेरला, यो सारा बारिश का पाणी इसमें घाला सै। और दिक्कत या भी आ जाए है ना। और किमी इसी धरती सै जमा ए नमी सी, किमी बात कोनी, सूख जा भाई, राम के किसे तो डटे सै। ना, न्यू सोचां इसमें दो चार ट्रक कड़े किमी गिरा लेंगे, और के करां? ट्रक गिरवा दे और इसकी थोड़ी थोड़ी और चार दीवारी खिंचवा दे, सही काम हो जा, बढ़िया देखण जोगा जमा। बेल बाल लगा दे, भिंडी के बीज की और सब्जी सब्जी के बीज गेर दे, इसमें हो जा। यो ही धंधा करणा पड़ेगा, सब्जी बोवांगे और के और मोल किल्ले कोनी, आधा किल्ला जितना प्लाट रहा, का उसा बदगाम दाब जाए इसमें तो। हाँ भाई, और टमाटर सै, भिंडी सै, किमी भी लगा दे, सब्जी कण का वो सै। अब मौसमी सब्जी बोवांगे अपने, अर छोड़ दी नौकरी नाकरी, तो आड़े रवांगे। तेरा बाबू तो ठीक सै ना? बाबू न्यू तो ठीक सै, बेरा है बुढ़ापा में, गोड्डे तो दुखी जां थोड़े थोड़े। हाँ, गोड्डे की कहा था, मेरे तो भी न्यू लिया बवानी दवाई दे सै, बोले तू ले आया था एक बार। मैं वो बाबा जी दिया करे, ये पथरी की दे सै बवानी में, ये भाई मन्ने तो बेरा कोनी, डेरा में सै को बाबा गया, ये मतलब बाबू न्यू कह दूं, दे सै दवाई, इतनी दूर जावे, और भाई ना पाओ बाबा, नंबर मेरे पास है कोनी बाबा का। ले तो मैं मोटरसाइकिल पे जाऊंगा, तू न्यू बता तेरा आराम होया कोनी होया? मेरा तो आराम होया भाई खूब जमा। अच्छा। और पथरी की दवा के लिया दो जने थे, बाहर वाई सै ऊपर ना सारी काट के ना। अच्छा। आशी कानून जागा ना, फिर एक सड़क न्यू पाटे सै, ओड़े सै वो बाबा, उसका नाम का भी भाई कोन्या, फिर न्यू डेरा पा जा। किसने बताऊं, किसने ना बताऊं, बहुत दुखी हूँ मैं तो। तमन्ना। हाँ माँ। आई बहू, किस सोच में बैठी है? ना माँ, कुछ ना। ना, दो तीन दिन हो गए देखते आणा, तू खुश रहवे कोनी? कुछ बात कोनी मम्मी, बस मेरी तबीयत सी खराब हो रही थोड़ी सी। तबीयत? क्यों हो गया? बुखार तो कोनी? और क्यों हो रहा तेरे? बेरा ना माँ, सिर दुखी जा रहा। तो बेटा, बता दिया कर ना, दवाई ल्या देंगे। या कौन बताऊं माँ, मैं बताऊंगा के बात सै। के हो गया? चंपा है। हाँ। ना, के रुक जाऊं? कै दिन लुकाओगे बातां ने? तो श्याणा, इन बातां में लड़ाई झगड़े चलते रहो फिर। अच्छा, वा माँ तन्ने कती सरकारी सांड बना दी। और ले इसमें टक्कर मारा है। मन्ने क्या मैं बना दी? तो तन्ने बेरा ना, तू आपके मुंह तै कह थी मेरे ताई। तो मैं तन्ने कहूँ थी, कही थी ना, मन्ने बहुत समझाई है, वा समझती कोनी। बेरा नी उसका तो क्या किया करे है। अच्छा, ये तू उस ताई कह और समझे नहीं, या बात हो सके है माँ? कोई छोटी सी भी बात हो, इसके ऊपर गेर देगी। वो गद्दा खुद चंपा ने आपका हाथी गेरा और इसका नाम लगा दिया, बता बीस चक्कर गाड़ी ठा कोनी, या समेट के धर के आई थी, फिर उसने बिछा दे है। बता क्या कर ले उसका? या नाश करण पे उतर रही है भाई। आपका घर का नाश कर लिया, मेरे नाम कोनी बिछड़ गया। सारा काम करूं, फिर भी टोंट पे टोंट, टोंट पे टोंट मारती रहे है। तो तू बोल लिया कर ना, बता दिया कर मन्ने। के बोलूं माँ, न्यू हो जागा, छोरी आ रही है सासरे ते, उन्हें जीण कोनी देती। अर माँ, जे या बोल पड़ेगी ना, तो घणा बड़ा इशू हो जाएगा। या चुप सै, तो इतना खसमाना होना लग रहा है इसने। मन्ने इसते भी समझाया था। इसते ही समझा दे तू, उसते किमे ना कही कदे भी। अरे उसते तो कहती रहूं हूँ, तू है नहीं मात लेवा था उसकी। ना, ना, मेरी बेबे तो किमे ना कहिए माँ, थोड़े दिन खातर आई है। थोड़े दिन खातर कोनी, मैंने कही थी इसका बुरा टाइम सै, यो कट जाएगा, लेकिन वो तो अपने घर पे मणे में अटकण हो रही है। तो मन्ने तो दिखे थी ना। हाँ, तो दिक्कत ईब कह दे उसते किमे कहना हो, धक्के मार दे। नू धक्के मारे जाया करे के बावला। मैं धक्के मारूंगा, फिर बढ़िया रहेगा। हाँ, बढ़िया रहेगा। माँ, मन्ने भी खूब समझाई थी उसते, बेबे अपना घर बसा ले, अपना घर बसा ले, कब तक पीहर में बैठी रहेगी? वा ना समझती माँ किसे की, उसने तो बस अपनी अपनी दिखे है और अपनी अपनी चलावे है। और माँ, छोरी जब अपनी चलान लाग जा ना, वो घर उजड़्या ही करे ना, फिर भाई का घर बसे ना उसका खुद का बसे फिर। यो काम तो मैं होण ना दूं। तेरे बाबू तै भी बात करी थी मन्ने, मैं कहा इसका घर का कने फोन कर दो, ठीक, वो बटेऊ आप बात कर लेगा इसते। तो के करा दे, धोखा था उसने? अब के भाई को घर उजाड़ना हो रही। ब्याह दी, थ्या दी, अपना घर बार संभाले। हाँ, तो अपने बतलाए किम्मे कोन्या, ये बात उसने कहनी पड़ेगी। तो भाई, तू फोन मिला के दे दे मन्ने, मैं बात कर लूंगी ना, तेरे बाबू ने तो करनी ही करनी है। हाँ, एक बार घर आए सै, चल ते फोन मिला के दूंगा, वा सुन लेगी। भाई, मेरी बुराई करण लाग रहे मेरे ससुराल में। एक काम करूंगा, वो थोड़ी इन्ने जा रही होगी ना, उस टाइम फोन मिला के दे दूंगा फिर। तो ये काम तो करना ही पड़ेगा। कर लिया भी माँ, खूब करे वो काम। न्यू तो या बहू मर जाएगी, बता कितनी माड़ी होगी, किमे तो थी या बेचारी। हाँ, तो उसकी बातां का जहर सै भीतर में। इन लड़ाइयां की वजह ते सारी बातां ने भीतर में दबोच के बैठी थी मैं, अक घर में लड़ाई ना होवेगी। आज भी इनने बात को खुलासा कर दिया, जद बोलूं माँ मैं। वा तो न्यू चाहवै है, हम दोनों एक दूसरे का साथ छोड़ देवां, एक दूसरे ते न्यारे हो जावां। हम न्यारे क्यों होवां, न्यू बता। भाई, वा तो अपना जिसा चाहवै ना, जिस तरह मैं अलग हो रही हूँ अपना आदमी तै, न्यू ये रहवे, लेकिन इसने न्यू कोनी बेरा ना, न्यू पार ना पड़े। घर बसाण में ही भलाई है, न्यू कद लग रहोगे भाई? ब्याह दिए, थ्या दिए, अपना घर बार संभालो, चाहे तू हो चाहे वा हो। और मामा उसका सारा हिसाब किताब कर देंदा, बार बार या रोक ले है, बोला ना, जीजी ताई किमे कोनी कहना, बड्डी सै आखर में अपना। तो या भी ठीक सै अपनी जगह। या तो हर एक जगह ठीक सै आपकी जगह के। हाँ तो? गलत तो है हर जगह। इसने तो खून पी लिया, किसे का तो निर्भाग आ जाया करे, किसे का जाम जाया करे। अपना जाम गई। हाँ। और भुगतनी पड़ेगी। मैं न्यू शर्म कर रहा हूँ, मैं किते किते ठुक्कर खांदी हांडेगी, किते कुआ झरा कर जाएगी, कोई फायदा ना इन बातां में। फिर ना, उसने तो घर की चौधर चाहिए। और मैं तेरी गलती बताऊं के सै? या घरां बैठी ना अपने, ये सारी चौधर तने इसका हाथ में दे दी, इसका कवड़ में चल जाती सारे, यो काम न्यू करना है, यो न्यू करना है। मैं तेरे कहंदा माँ, ना बेबे न्यू का तो ठीक कोनी, एक बार न्यू करके देख जा, फिर जो सारा काम से सारा नुकसान होता हो, तने न्यू कही, "मैं तेरी बेबे का है, तो यो करांगे, वो तेरे तो बड्डी है, स्याणी है, ये देख लो स्याणी के काम।" तो या मेरे जी ने कलेश कर दिया करती, के करूं? हाँ, तो जिस दिन जी में कलेश करया था ना, उस दिन इसके मुंह को थप्पड़ धर दिया ना, या आपका ही बसा ले और आड़े गाँव काम कर दे करते हो। बस घूम फिर के ना मेरे में गलती यो कर सही कह है कि वा दो घरां की बेइज्जती करा रही है, उरे ने अपनी और परे ने अपने सासू ससुरा की। गाम में किसे लुगाई धोरै क्यों बोला नहीं, मन्ने बेरा कोनी इस बात का। किसे धोरै जाके बैठ जा, न्यू कहेंगे, "हाय, थारी छोरी घरां बैठी सै, तू तो पानी पानी हो जा उड़े।" मन्ने बेरा कोनी इस बात का। एक बाला धोरै जाओ है, वा भी तेरे तै बाहर सै किमे। पर माँ, बाहर आळां नै आपां जवाब भी के देवां, अक म्हारी छोरी क्यों बैठी है घर नै? ना, ना, घर की बात बाहर बतानी ठीक कोनी रे। बस मैं तो उड़े। माँ, यो कलयुग सै, इसमें किसी से बात बताने की जरूरत ना पड़ती, अपने बेरा पाट जाया करे। शीशा है दुनिया, एक सेकंड में देख ले इसके भीतर में के चल रहा है। बेशक जी मुंह फोड़ के ना कहंदा हो किसी को। तो समझानी पड़ेगी छोरी। समझानी कोनी, घालनी पड़ेगी, उसका घर बसाना पड़ेगा। अगले ने खुली छूट देनी पड़ेगी। बेशक म्हारी टिकट काट के काट दो भाई, हम इसका आगे पाछे ना हां, तो सुधर सका है यार। पर जमा न्यू ए चाले गया, तो तेरे बेटे का घर देख, तावळा ही उजड़ेगा। आप ही तो कोनी उजाड़ा अपना घर, आप ही तो समझदार हां। या तो बेवकूफ वाला काम कर रही है। तो ठीक सै, मैं भी बात करूंगी, तेरे बाबू ने भी कहूंगी, इसने समझावे। ये फिर मैं फैसला लूंगा तो मानू कह दोगे तामे, तू घणा बड्डा हो गया, म्हारे तो ऊपर का हो गया। अरे तू फैसला बता दे, तू के चाहवे? फैसला न्यू चाहूंगी, इससे तो प्यार ते इसने आपके घरां भेज दो, जे लड़ा झगड़ा करती है, किमे भेज दो इसने, आपका ढूंढ बसा ले उड़े जाके, आपकी सासू की सेवा कर ले कुछ। पर माँ वाए बात है, राजी खुशी आवे छोरी, तो हम भी को नाटां ना। और जो लड़ाई करके आवेगी ना माँ, कौन रखेगा? कोई ना रखे माँ। तो भाई, तो सीधी सीधी बात करनी पड़ेगी इससे। कि भाई बात सीधी कर जी, टेढ़ी मेढ़ी कर, इसका राह घाट पकड़। ओहो, सारे काम मन्ने करने पड़े। बता, आप कोनी जाके रपिये ल्या सके थी, मन्ने जाना पड़े इतनी दूर। अर वा बडमा बेरा नी काम करी पाओगी। चंपा। हाँ भाई। हाय, ठीक सै? हाँ, ठीक सूं। हाय, कड़े जाई तू? आगे ना आ जा। कित जाई? एक तो भाई, इन बोली ने सुधार लियो। कड़ा क्यां तै मारे करो तम? इसे तो म्हारे घर आले नकटे हो रहे, अर इसे तम हो रहे हो। हाय, या तो अपनी आम भाषा सै। कड़ा नी भाई, किन्ने न्यू कह्या करो। तू भाई तेरी ससुराल जाके ना, तने इसी भाषा सीखी सै, उरे आली तो सारी भूल गई। उरे आली कोनी भूली मैं। अच्छा न्यू बता, तू के लेण आ रहा था उरे? मैं तो काम में जाके खेत में आ रहा हूँ। तो म्हारे डाणी कानी के लेण आ रहे है? थारा खेत तो चोखा आगे पड़ जे है। फिर रास्ता है भाई, रास्ता उल्टा जाऊं के, नू बता दे। तेरा तो कसूता काम है भाई, इसी तू पहला तै इसी है। देख, तन्ने बेरा नी, बिना काम मन्ने घर ने कोई कोनी सुआंदा। तो फिर मैं थारे के खातर जाऊं, मैं तेरे बाबू तै पूछ लिए, तेरी माँ तै पूछ लिए, मैं फालतू कोनी हांड्या करूं। अच्छी बात है, आपके ठिकाणा पर रहो नी, सुथरा लागे। लोग भी न्यू कह, देख फलाणा का छोरा सीधा जावे, सीधा आवे। इस साइड तै आई थी, गाड़ी खड़ी थी। काले शीशा आली? हाँ। हाँ, हाँ। हाँ, तो मैं थारे देख ले उरे गाड़ी वाड़ी कोनी करता। क्यों, एक तो यो रास्ता खराब हो रहा है, मैं ओड़े करया, मैं कहा भाई, दुहाई थी मैंने कल। ठीक है, अच्छी बात है। तने इतना ही रास्ता साफ चाहिए नी, तो सरपंच कने जाके यो रोड बनवा दियो। मेरी बात सुनो भाई, अगर जब हम खेत में घर बनावांगे ना, तो के रहा हम खुद के रुपया ही बनवा लिया, दूसरा पे के मुंह धोना भाई। सही कह भाई, म्हारा आले नकम्मे हैं, कोई काम कोनी करे। देख ले, घर की जमीन, घर का मकान, फिर भी कच्चा रास्ता में टिपणा पड़े। और बरसात आंदे गोडा गोडा पानी हो जे। तू मन्ने एक बात बता, तो तेरा यो व्यवहार चेंज कोनी होया के? क्या था? शुरू ते तू इसी सै। तू है ना, नुए तो मैडम आ गेली लड़ी जांदी, नुए तो तेरी फ्रेंड थी उनके गेली। फिर तू के चेंज कर ले इसने, बट्टेवार के गेली भी नुए घुली जाएगी तू। कोई बात नहीं भाई। ले, बुरा तो मानिए ना, सच्ची बताइए, तू लड़ के आ रही है कि राजी खुशी आ रही है? ले, मेरा घर कोनी यो, और तू कौन है मन्ने पूछण आला? मैं लड़ के आऊं या बिना लड़ के आऊं? कसूता काम हो भाई तेरा तो। तू भाई, आपका काम में ध्यान रखना चाहिए। तू तेरा घर संभाल, तू फालतू ताक झाक ना करे। मन्ने तो चाहे उरा रहना हो, चाहे सासरे जाना हो, तन्ने के तकलीफ पड़े? ना मैं तेरा घर का खांदी। मेरी बात सुन, मेरा तो ब्याह कोनी हो रहा, ठीक सै, दो भाभी आ रही है, और म्हारा तो बड़ना का ब्याह ना हो गए 11-12 साल, और छोटना का ब्याह ना हो गए 6-7 साल, ठीक सै, सारे मिलकर रहो हैं। फिर तू करवा ले, तन्ने भी बेरा पड़ जाएगा, ब्याह का लाडू किसा होया करे। मैं तो देख, जब तक या तो बैंक की जॉब नहीं मिल जाती मन्ने, ठीक सै, या फिर मैं मतलब कोई भी फौज फाज का सिस्टम नहीं होगा ना इतना, मैं तो करवांदा नहीं किमे। अच्छी बात है, पहले नौकरी देख, फिर छोकरी देखिए, न्यू फायदा कोनी, के खुआवेगा, तड़का ने घणी डिमांड हो उनकी। किल्ले 35 सै, और तीन भाई सां। ले भाई, किल्ला का टक्कर मारेगी, हैं? क्यों? रोज की आमदनी चाहिए उनने। खाण ने पकोड़े, समोसे, तरकाई, ये जो आप खावा नी देसी खाना, ये कोई ना खावा आज की दुनिया में। म्हारा तो खा ले भाई। अच्छा? अच्छी बात है। ये म्हारा आरी नकम्मी। जमींदार की बेटी सै और बढ़िया काम करण लाग रही है, और पढ़ी लिखी भी है, और नू लगा ले सोनू वाली बहू तो कदे भी लाग सके। म्हारली देख ले सुसरी रांड। ये के बोलण लाग रही तू, तेरा मुंह तो अच्छी बात लाग गई ये। क्यों? आड़े की छोरी सै, तेरी भाभी सै वा। देख, या तो तू मेरी बात सुणया ना कर, सुणा तो पूरी सुणया कर, बीच में टोक्या ना कर। देख, तू इसी बात करे है ना, तो मैं देख चले आ जाऊंगा, पर तू ये रांड रूंड मत कहवे। तेरा ठीक है, बताऊं, म्हारा आ रही है जोण सी। हाँ। रोज कदे चाउमीन ल्या दे, कदे समोसा ल्या दे, कदे बर्गर ल्या दे। न्यू बता, इन तै के हो जाएगा? एक मिनट न्यू कोनी, सुन, मेरी सुन, मेरी सुन ले। तेरे पे मंगवा है। के बात है? मेरे पे मंगावे नी, यो देऊं। भाई पे मंगवांदी होगी, अगली का धणी है। न्यू ना चाल्या करया कर, उसने के बेरा, वो तो आधा टाबर बुद्धि है। अच्छा, तू है सबकी दादी। हाँ, हाँ, मैं तो घर ना संभाल रही हूँ, बहुत अच्छे तरीका से। बेबे, चंपा, बात सुन, अपना जो घर सै ना, वो संभाल ले, इस घर ना संभालनी तो घणे हैं। थारा हो रहा के है? आओ जो सही मने कह दे, जा तेरा काम कर, मेरा घर ने, मेरा ही घर है यो, मैं संभालूंगी। ठीक सै बेबे, कसूती छोरी सै अभी। ये तो जर गी, सोचूं था भीतर धर द्यूं, दो बूंद के पड़ी सै। इसमें आज मांज के न बना लिया माल दिखा। हाँ, तो थोड़ा मुर्गा बना लिया दिखा, सो 1 किलो ले आके। मुर्गा बाद में बना लियो, घर का नी ध्यान दे लो इब किमे। इब के हो गया? पानी सिर पे तो जा लिया है। नू कही थी, ये छोरी के सासरे फोन कर दो, बात करी? अरे, बात तो करी थी। हाँ। फिर किम का फोन फान भी इसा ए मिल्या था, एक दो इसी हुई थी बात। अच्छा। नू बोले, हम तो भाई तलाक देंगे। तलाक देंगे? अर थम मान गए? बात के मान गया, मैं तो यूं सोची थी, हाँ, एक दो आदमी इकट्ठा कर ले यार, किसे ढाले बात की घर घल जा तो। एक दो आदमी के, आप चालो, मैं चालूंगी। हाँ। और वो बिचौलिया ने बुला लेंगे, ठीक सै, उनका आगे हाथ पैर जोड़ लेंगे, मना लेंगे उनने। उनने या कमी बताई थी, उन्होंने, भाई हमने चाहिए काम वाला बालक, या छोरी काम करदी कोन थारी, हम के धोकांगे इसने। कोई बात कोनी, बातचीत करांगे उनते, समझ जाएंगे वे। अर जै बहू पैर ठागी ना, फिर कित्ते जोगे नहीं रहोगे। ये बहू भी कह सके कि मैं ना करनी। ये छोरी की वजह तै दुखी हो रही बेचारी, वा तो रो के रह जा है, करे के। और फिर जे नुए दुखी करी गई है छोरी, या थोड़ी रहेगी उरे, या भी जाती दिखेगी। और फिर नू कह देगी, या बहू म्हारा मन पड़वा दिया इस छोरी ने, हैं, बसण ना दी हम, ये छोरा भी इसने थूकेगा फिर। अच्छी बात थोड़ी है ये। रासे हो गए जान। नूना घर नूना उजड़ रहा सै, वो बसावां, यो आड़ा उजड़ेगा देख। पहले छोरी की बात करो, आप समझे कोनी के? छोरा ठीक सै, बहू ठीक सै, दिक्कत तो इस छोरी की वजह तै आ रही है। तो उसने बुला लूंगा, पहलवान ने बुला लूंगा, रिश्ता करवा था। हाँ। कह दूंगा, भाई, तू एक बार उड़ै चाल अगले रिश्तेदारां कै ना, और कह दूंगा, मन्नै तो इसी आई गाय करी थी, उन्नै तू फोन मिला के बूझ ले, ना हो सर, नहीं तो फिर चाल उड़ै। सीधे चाल ही पड़ेंगे, फोनां पे बात ना होया करे ये, आमी सामी बैठ के होंगी ये बात ही। बहुत दिन बाट देख ली। तो ले जाऊंगा तो उसने अशोक ने और उसने जयसिंह ने ले जावां, दिखा, बिचौला हो जाएगा, हैं? हाँ, या बात सर लगानी पड़ेगी, ना तो देख लो, नाश हो जाएगा घर का। नाश तो हो ही जाएगा। एक टिंगर सै यो। तलाक हो गया तो दूज बर कुआ होगी छोरी, अपने भी कालज पोती जाई खामखा। छोरी का भी घर बर्बाद होगा, ये छोरा का भी। और काम भी वो हो जाएगा, आड़ै आला भी छूटेगा, यो मुश्किल हो जाएगी। तेरी बात तो ले सही है। और या बहू खराब कोन्या अपने, या नकटी हो रही है छोरी, अपने काम थोड़ा घणा काम बंटवा दे ना। अरे काम में वा करे ना, उसमें भी लिकड़े तोड़न लग जा, ऐसा तो करना सही है कोन्या। तो जिब उसका मन तै वा या दूर होई सै। हाँ तो। फिर ना नू होना चाहिए, ले भाई, भाभी काम ला रही, सब्जी वा बना, रोटी वा बना रही। अरे मैं नू कोनी कहती काम करवा तू, वा बेचारी बहू लागी रह काम में, तो कौन कसूर तो ना काढे। हाँ, तो जिसी रोटी हम खाण ना है, काल दाल सही थी, वा दे ली सी खिंडा दी छोरी ने, पर हमारी पका के, बोले इसमें नमक कम सै। मन ले बेटी, मन्ने भी तो खाई सै, कड़ नमक कम सै, सही सै। बोले, बाबू, तम तो इसकी मेर आओ सै। बोले, तो हमने तो बिना नून की भी दे देना दाल, तो हम तो नू बताओगे, हाँ, जमा सही नमक पड़। हाँ, नू कह, हमने तो चाहे काची रोटी बना के दे दे, हम तो वा भी खा लेंगे, क्योंकि हमने घर बसाना है बेटा का। और मैं तो कहूँ था, बेटी, म्हारे क्यों खामखा इस घर के दो टूक करवाओ सै? हाँ। इस घर का तो हाल आ जाएगा, मोर बोलेंगे फिर आड़े। बता। यार, समझ कोनी ना। तो ये तो ले दिन छिप गया, तड़का दिखा जावां, दिखा सांझ ने बतला के ना। हाँ, शाम ने बात कर लो, सवेरे पहले चले जाओ, फायदा में रहोगे। बात बहुत बिगड़ गई है। सवेरे या बहू कहवे कोनी, भीतर भीतर गुमड़ा सा पाक जाएगा इसके। भाई, किमी भी हो, बेसुहांदा काम किसे ने कोनी अच्छा लागे। इसी से बहू ने की, आप ही ना सुहावे ई ढाला काम तो। इब नू लगा ले, कितने दिन बैठेगी आड़े घर में। मन तो लोग टोकण लाग गए। टोकेंगे लोग तो। ना लोग अब तक के खाण ना जा, नहीं तो सोई ब्याह थे दीदी, के बात हो रही है? और या गाल देख्या तो कोनी से ना, किमें ना बनो तो इस बात ना सुलझाओ। बिना सुलझाओगे तो बोले तो मुंह पड़ी रहेगी या बात। तो और के, छोरी छापरी अपने घर बार की होगी, अपने न्यू अच्छी लागेगी। अपने आवे पीहर में एक दो दिन खातर आ जाओ भी, डट जाओ, राजी खुशी सौ बारी आओ। किमी आप ही ने करड़ा होना पड़ेगा। करड़ा तो होना ही पड़ेगा। इसकी बहुत मान ली हमने, इब ना मानां। कदे बेटी आओ ना तो भाई साल, 2 साल, 5 साल मां राजी खुशी तै 5-6 दिन रुकणा रुक, फिर अपना जा अपना। नू कोनी चिमटा आड़े गाड़ दिया तने। म्हारी भी क्यों वा करवाओ सै? या बात हो रही सै, तो के करे? ठीक सै, चालो घर कानी चालो हो तो। घर कानी के, या सीढ़ी तने दी थी, मैं कहूँ था उन्हें ना दे, काली औरत है। देख, या तोड़ दी ना खामखा, इसमें ते कील काट दी दोनों। चीज घर में धरी है, मैं किस तरह नाट दूं? ये तोड़ी आला मैं रोकूं था जी, तो तू भी नाटगी। बोले, अटारी में चढ़ा खातर चाहिए, सो पर सुवार है, पटकाला कोन्या। बता, इब देखी के एक ते तोड़े दी नीचली भी, ऊपरली कीली गड़ी तक के करना। कोई बात कोनी, अपने आड़ी भीड़ में यही काम आवे है। टूट गई, टूट गई, कील घलवा तो दे, आड़ भीड़ में काम आवे तो। और ये भी ना मांगनी तोड़ देंगी, और मंदिर में चीज ला रहे, वो भी मांगे तो सीढ़ी दी था वो तेरी। कोई बात कोनी, के जी गेले जाएंगी ये चीज। नहीं, बरत लेंगे, के बात होगी? चलो। इसने मंदिर में तै आया, बचगी तो ठीक सै, ना बचगी तो ना भीतर गेरूंगा इसने। इब के भीतर गेरोगे, कै साल पुराणी होगी, चालो घर कानी, वा छोरी घर नै सै, मन्ने तो यो और खतरा रहे इसका। अर के जरूरी कोनी हो बनाणा, ठीक ना बनवा दूंगी थमने पकवान। बेशरम, आंधी हो रही है, दिखता कोनी के तने? दीदी, मेरी कोई गलती कोनी। मेरी गलती है, मन्ने खिंडाया के यो, हैं? क्या हो गया? क्या बात होगी? कुछ ना जी, मैं थोड़ी जल्दी में। आंधी हो रही है, आगे कोनी देखती। बैठ जा एक मिनट, क्या बात होगी? मैं जल्दी में थी, मन्ने ना बेरा था दीदी पाणी लेके आवे। इसने कोनी बेरा था। तन्ने तो बेरा था ना, इसने नहीं बेरा, तन्ने भी ना बेरा था क्या? तू मेरे ऊपर हाथ उठाओगा? हाँ। तेरी इतनी हिम्मत है? रविंद्र। क्यों मार रहा है छोरी, क्या बात? बाबू, पाणी सिर तै ऊपर जा लिया करते। क्या हो गया? आज इसने हाथ ठा लिया इस पर। आए। या दादी बन गई क्या अपना? चंपा। शर्म आओ थोड़ी रविंद्र है। तो बाबू, इसकी गलती थी। ये क्या गलती है? आगे कोनी देखा या। गलती म्हारे पै भी हो रही है, तो राख ले, हाँ। क्या करा फिर? एक गिलास पाणी खिंड्या, टैंकर खिंड गया ना, डूबा आगी। यो राम रोज बरसना, इसने रोक ली ना ये। बाबू, इन्हें गलतियां करण तो याद आई थी। और घर ने भी नहीं कराया। के करण रहा बेटे, दे जवाब इबे। दही जमगी मुंह में इसके। के लेण आया उरे? तो बाबू ने फोन कर दिया जी, आ गया मैं। तने घर कोन बसाणा के, तने जाणा कोन्या? आड़े तेरी दो मंडी बनवा दूं। हाँ बाबू। म्हारी पितराणी बनेगी। जाणा तो पड़ेगा। क्यों? तन सुहांदी तो हूँ कोनी। अर आज तो इसा चाला कर दिया कि मेरे ऊपर हाथ ठा लिया इसने। बेबे, तू सुहाओ है, जो तेरे कारनामे है ना, ये ना सुहांदे हमने। सही कह भाई, घर तो मेरा वो ही है, और खामखा ही रहण लाग रही हूँ मैं उरे। के फायदा है रहण का? ना, ना, नुकसान है, नुकसान सै। बाबू बता दे, काम तो उड़े करना पड़ेगा, ये तो उसलिए उड़े कोन चाले। बाबू, इस घर में या तो या रहोगी या फिर मैं रहूंगा। मन्ने तो मरणा पड़ेगा, घर में पां नी टेकूंगा। अरे क्यों मारा है? बटेवा या मैं घाल दूंगा, और ना काम करता काट के डाल दूंगी। मैं तो ना ओढ़ है, जा तो नाल ली, तू किसके घाल देगा? जावेगी। मार के एक रखी दे रहे। जीजी, म्हारे पे के गलती हो गई थी जो तू म्हारे गेल सलूक करण लाग रही है? हमने नू बता दे, कौन सी कमी तेरी पूरी नहीं करी? अगाऊ तगाऊ जो चीज मंगाया करती, दो ल्या के दिया करते। सही कहवे, थारी कोई गलती कोनी, पर घर तै तू क्यों लिकड़ के जाओगा? मैं चली जाऊंगी। इतने नखरे कोई ना होते जितने या ओट रही है तेरे। सही कह माँ, मैं ही बेवकूफ थी जो उरे कमाण लाग रही थी। खुद का करूँ अर तो इन्ने भी आच्छी लागूं अर मेरे सासू ससुरा ने भी आच्छी लागूं अर उरे करण का के फायदा है? और ये देख, देख के ताला पाड़ा सै, नु कसम कमाऊं सूं, तना सिवाय तिजोरी भर दी। कौन सा काम करे सै? एक काम तो पूरा करे तने की भी कही हो। ए बेबे, यो काम अपने घर में कर ले, अच्छी कमाओगी। तेरी कमाई की हमने जरूरत कोनी बेटी। ठीक है बाबू। और जो किमे कमा रखा है ना, हिसाब किताब बता दे, सित्ते दे दे तेरा। अच्छा। हाँ, कमाओ सै, यार, चौधर चाहिए तन्ने। इसा है कमा तो उड़े सासरे कमा, म्हारा भी नाम होगा, इनका भी नाम होगा। देख, फलाना की, उस गांव की छोरी सै, इस बहू की, आड़ा, आड़ा ही समार देख, आगे दिखाएंगी। नाम तो कर रखा बाबू, इस पर नहीं, उल्टा पर कर रखा है। ठीक है। बदनामी का झंडा बांध दिया अपने। बस कर। तेरी सासू बीमार पड़ी है बेटी, उसने जाकर संभाल ले। बस कर, इतना ऊंचा ना बोलो। ठीक है बाबू। छोड़ के आएगी क्या? काम थोड़ी होता इस पे। अब मेरी माँ क्या सेवा करे ना, ये भी ना सुहांदी इसने। आप तो पाप के माँ बाप सां, धर्म के तो वो सैं, उनकी सेवा करेगी ना, भवसागर तो पार उतर जाएगी। अर बेबे, उनका ये काम करेगी, उनकी सेवा करेगी, तो हमने भी सुथरी लागेगी और उनने भी सुथरी लागेगी। ठीक है बाबू, आज लग जो भी गलती करी है नी, अर तेरे पे भी हाथ ठाया, बेरा नी के के जांदी तने। मेरे तो माफ कर दिए मने। मैं कौन हूँ माफ करने वाली? मैं तो तने छोटी बाहण मान्या करती, और आज भी तू मेरे खातर छोटी बाहण है। तू तो मान्या करती, फिर मैं तो ना समझी तने। गलती पे गलती, गलती पे गलती करदी चली गई। न्यू कोन देख्या, या चौधर के काम आओगी? भाई, गलती होगी। अरे, एक बात और बता दूं, बटेऊ तो न्यू कही थी, चंपा के आसंग कोनी, एक बार आ जाओ, देख ले किस हालत में आ रहा है। देख ले तू खुद, सारे काम धाम छोड़ के आया है नंगे पाईं। हाँ। माँ बीमार पड़ी है। ठीक है। चलो। ठीक है बाबू। तैयारी कर दूं तेरी। तू तैयारी कर दे बेटी, चाय बनाए बेटी।